बोलिए गुरुदेव भगवान की। जय हो। हे दयामय आप ही संसार के आधार हो, आप ही करतार हो, हम सबके पालनहार हो। जन्मदाता आप ही, माता पिता भगवान हो, सर्व सुखदाता सखा, भ्राता हो तन धन प्राण हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षां देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। मनोजवं मारुततुल्य वेगम्। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। प्रेम से बोले हनुमंत लाला महाराज की जय हो। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहे दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधिका मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोलिए महाकाल भगवान की जय। खाक मुझ में कमाल रखा है, ओ भोले तूने संभाल रखा है, मेरे ऐबों पे डाल कर पर्दा, मुझे अच्छों में डाल रखा है। मैं तो कब का मिट गया होता, तेरी रहमत ने पाल रखा है। काज सुधारे भोले, भगतन के भोले रखवाले मतवाले। काज सुधारे भोले, भगतन के भोले रखवाले मतवाले। के बम बम भोले शंकर, गले में नाग भयंकर, के डम डम डमरू बाजे, के बम बम भोले शंकर। काज सुधारे भोले, भगतन के भोले रखवाले मतवाले। काज सुधारे भोले, भगतन के भोले रखवाले मतवाले। के बम बम भोले शंकर, गले में नाग भयंकर, के डम डम डमरू बाजे, के बम बम भोले शंकर। काज सुधारे भोले। जय हो। रावण को तूने लंका दिया, भगीरथ को तूने गंगा दिया। रावण को तूने लंका दिया, भगीरथ को तूने गंगा दिया। गंगा को तूने नीर दिया, भोले रखवाले मतवाले। गंगा को तूने नीर दिया, भोले रखवाले मतवाले। के बम बम भोले शंकर, गले में नाग भयंकर, के डम डम डमरू बाजे, के बम बम भोले शंकर। काज सुधारे भोले। तूने। जो भी आया भोले द्वार पे तेरे, झोलियां भर दी उनकी तूने। मैं भी मांगा वो ही दिया भोले रखवाले मतवाले। मैं भी मांगा वो ही दिया भोले रखवाले मतवाले। जय बम बम भोले शंकर, गले में नाग भयंकर, जय डम डम डमरू बाजे। जय बम बम भोले शंकर, गले में नाग भयंकर, जय डम डम डमरू बाजे। जय बम बम भोले शंकर, गले में नाग भयंकर, जय डम डम डमरू बाजे। जय बम बम भोले शंकर। प्रेम से बोले महाकाल भगवान की, जय हो। सीताराम भगवान की जय हो। सबले पहिली पावन धरा, पावन ग्राम, पावन भुइयां, ग्राम पठारीडीह के समस्त जनता जनार्दन, करुणामयी वात्सल्यमयी माताओं, बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल वृंद, बुजुर्ग सियान, और आप सब तक के ये नान्हे आवाज ला विराट स्वरूप देवैया माइक मास्टर भैया, आप सबो के श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार फिंगेश्वरी के तरफ से सादर नमन हे। और जहां तक यूट्यूब चैनल के माध्यम से, त्रिलोक स्टूडियो के माध्यम से देखने वाला जतका भी लाइव में देखत हे, आप सबो संत मन के श्री चरण में सादर प्रणाम। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। आओ, कथा आरंभ करे पहले एक बार जोरदार जयकारा बोलो ना सबला, ताकत भर, किली-बिली खोत ले, नी आहे ते मन आ जा। कइसे? जयकारा लगात हस, एको झिन नी आही, त वहू का काम के। अब एक कनिक बैठाई ल पहिली बढ़िया करो दई हो। अब बड़ धुरिहा धुरिहा म बइठ गे हो। इधर आ जाओ, सब माता राम मन से निवेदन हे, भगवान के दरबार हे, लाज शरम पर्दा मत करो ना। आ जाओ, सब मैया मन से निवेदन हे, भगवान के दरबार में लजाना शर्माना नहीं हे ना। लजाना हे त टीवी देखे बर लजा, त नहीं ओकर बर लेना रे, प्रतिज्ञा लगा का, या। त उही म जीवन के कल्याण हे का। यहू दहा, पिता वर्ग मन से घलोक निवेदन हे। आओ, सबसे निवेदन, भगवान के दरबार में आघू लागे हो, त आघू म आके बइठो, पाछू आही ते मन पाछू म बइठत जाही ना। अउ आघू लाके पाछू म बइठबे त आघू धार थोरे हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आओ, सब अपन अपन स्थान बना लो, है नी? अब जब तक के सब स्थान बनाथे तब तक जोरदार जयकारा हो जाए ना, हाथ ऊपर करके जोरदार प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, जय हो। शीतला मैया की, जय हो। ग्राम देवी देवताओं की, जय हो। अपन अपन दाई ददा की, जय हो। अपन अपन घर वाला। वो देखे, मेछा वाला मन कइसन खुश हे तेला, हमर जय बोलात हे अइसे कहा, त इकर जयकारा नहीं हो दई हो, इकर काला जय बोलाबे, इहाँ दिन बुड़त तहान चेपटी धर के उंडत हे, त ये घर वाला के जयकारा नहीं हो ना, त कदे घर वाला के जयकारा हे? ये शरीर एक ठिन घर हे, अब ये घर के भीतरी में ईश्वर अन जीव अविनाशी, ये जीवात्मा के जयकारा बोले हे ना, उन सबके घर वाला हे, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। तब जोरदार ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फेर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। सबके हाथ में ताली, अब बानी म भगवान के नाम। ओतके हमर मन बर आशीर्वाद ना, अउ कहीं नहीं चाहिए। सब ला ताली ल अइसे बजाना हे। कन्हो ल चपक के नहीं बइठना, मैं बता देंव। ताली ल बजा जोरदार, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना हे, तब कथा म आनंद हे, तब। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। ओ गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम। अइसे हाथ ला टांगो, ये चीज करनी करना हे ना सबला। हाथ ऊपर करके जोरदार प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। यहू डहर कथा। यानी सब ला भगवान ला पुकार लगा रहना। अउ सबसे निवेदन हे, स्थान ला अच्छा बना लो भैया हो। आघू एकदम चनका हो गे ना, जानू मानू बंकी लग गे कइसे। अइसे इधर आ जाओ, सबसे निवेदन हे, भगवान के दरबार में लजाओ मत ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काली तो नाचा हे कहात हे, अउ नाचा होही मतलब समझ जा। ई डहर के भीड़ ह ज्यादा रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अउ दाई माई मन के भजन कीर्तन हे ना, माताच मन के भजन कीर्तन, जिहाँ भी जाबे, माताच मन आघू म आके बइठथे, अउ छोकरा मन ला बने लागही त बइठही, चल यार, तरिया डहर कहिथे। त भगवान के धर्म के स्थापना करे बर अतका बड़ रचना करे हे ना, रामचरित मानस, काबर नी मानस कथे? बाप के बात ला नी मानत हे, अनी सास के बात ला नी मानत हे बहू ह, अनी चेला गुरु के बात ला नी मानत हे, त का रामचरित मानस? रामचरित मानस ला ते धारण कर ले, अपन जीवन में उतार ले। रचि महेश निज मानस राखा। शिव जी अपन हृदय में धारण करके रखे रहिस ना, तेला अनी सबके बीच में लान के रख दिस तुलसीदास जी महाराज। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। रामचरित मानस, काबर नी मानस कथे? अब जब मान डारबे ना, तिही दिन समझ जा तोर जीवन सफल हो जाही ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ये रामचरित मानस के रचना काबर करे हे? ये जीवन ल सुधारे बा, ये संस्कार ला दे बा। रामचरित मानस में एक सुंदर चौपाई आथे ना, भगवान राम सरकार रोज दिन सुत के उठे अउ सुत उठ के माता पिता गुरुदेव ला प्रणाम करे ना। प्रात काल उठि के रघुनाथा, प्रात काल उठि के रघुनाथा, मातु पिता गुरु नावहि माथा हो, मातु पिता गुरु नावहि माथा हो। प्रात काल उठि के रघुनाथा, प्रात काल उठि के रघुनाथा। अरे भगवान राम रोज दिन सुत के उठे अउ सुत उठ के माता पिता गुरुदेव के पाँव परे। आजकल कहाँ पाबे? ए पाँव परई पूरा बिगड़ गे हे। अउ कोन मन बिगाड़े हे? ए जवान छोकरा मन पहिने रथे ट्राउजर एकदम टाइट, एक ठिन अंगरी निंगाबे त नी निंगे। हाँ, तहाँ रेंगत रथे अइसे। जानू मानू तोला कस टूटी हो गे का यार, अइसे कहि देख ले। ओ ते हेलमेल जगह च नहीं ना, कदे जगह ले ओ बने ढंग के रेंगे ल सकही। ओ साइकिल में चघे ल कबे सीना दरक दिही। अब ओ कदे कल निहर के पाँव परही, निहर दिही ते त गए। फरारा रहे। त निहर के पाँव नी परे ना, या माड़ी कर ल छू देथे, अउ माड़ी ल छू के वहाँ धुकधुकी में टेकाथे। या माथा डहर नी लेगती, फेर कोन जनी ददा, ए पार लेगबो त हाथ खिया जही कथे, धुन तरवा चटक जही कथे, ए पार लेगबे नी करे ना, एकदम शॉर्टकट कर दे। वहाँ माड़ी ल छूथे, धुकधुकी में टेकही। कई झन मन तो ओतको नी करे, या माड़ी कर ल छू देथे, वहाँ थैली में डार देथे। त आशीर्वाद थैली में मिलही का कथे? आज आदमी ओकरे सेती दुख पात हे, काबर आशीर्वाद रही हे ना। अउ वो फटफटी वाला मन ला तउ झन पूछ, ना ए पार के फटफटी वाला उतरे, ना वो पार के फटफटी वाला उतरे, ना वो गोड़ ला छुए, ना माड़ी ल छुए, जे जगह ला पाथे ते जगह ला खजवाए बरोबर कर दे। तब वो फटफटी में बइठे तेला खजरी डांटे हे का कथे? आज आदमी ओकरे सेती दुख पात हे, काबर आशीर्वाद नहीं हे ना। भगवान राम रोज दिन सुत उठ के प्रणाम करे, आजकल के मन पाँव परई ल पूरा बिगाड़ डारिस। काबर? ए पहनाई ओढ़ाई पूरा बिगड़ गे गा। पहनाई बिगड़िस हे, त पाँव परे के स्टाइल ह घलोक बिगड़ गे। हव, पहिली जमाना म यहाँ पेट के जात ले पहिने पैंट ला, एती ल देखना हो। पेट के जात ले पहिने पैंट ला, धीरे धीरे कनिहा म आइस, अब तो कनिहा ल घलोक खसक गे। ओ 5-10 साल में माड़ी म झन आ जाए कथों गा मैं। अइसे पहिनई हो गे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता पिता ला रोज दिन भगवान राम सरकार प्रणाम करे ना। माता पिता ये संसार के सबले बड़े देवी देवता हे ना, ओकर ले बड़े देवी देवता अउ कोनो नहीं। ते माता पिता के रोज दिन पाँव पर, तोला मंदिर देवाला जाए के जरूरत नहीं हे, कथा प्रवचन सुने के जरूरत नहीं हे। वो मंदिर के देवता खुदे आके तोला आशीर्वाद दिही, ए बेटा आशीर्वाद दिही। ते माता पिता के सेवा करत हस त आजकल कहाँ पाबे? वो माता पिता ला अलगा देथे ते, चल जाओ। इहाँ डोकरी डोकरा खाटी काट काट के मारत रहो। ले। अलगा देथे। दई ददा ला साग बर तरसा डारथे, साग बर, साग वाग हाबे वो नहीं हे। अउ हे रही तेला कोठना म फेंक दे। फेर ओला नहीं देना। अउ उही ह मर जाथे, तहन ओकर बर वहाँ बरा बनाथे। बरा पितर पाख में वो सुकुरदुम हो जाथे। मर जाथे तहन ओकर बर बरा बनाथे, वो पावथे धुन नी पावथे तेला काला जानबे। अउ उसने बेटा बहू मन वहाँ नवरात्रि लगाथे, तहन चिकमिकी बांध के वहाँ डोंगरगढ़ जाथे। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, जा, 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 पाबे उड़न खटोला। अरे ओकरे सेती तो ये सब घटना घटत हे का? अरे माता पिता के सेवा नहीं करे सकत हा, देवी घलो कथे ना, देखथे ता, तोर बर देवी देवता के रूप में माता पिता ल भेज देंव, अउ ते ओकरे सेवा नहीं करे सकत हा, त वहाँ रहि का करबे? ते कल ए धरा का बस ह पलट जात हे, उड़न खटोला गिर के मर जात हे। का सेती? इसने बेटा बहू मन मरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। ये सब चीज ला सुधारना हे गा। कथा काला कथे? जेमे जीवन के व्यथा मिट गे, ओकरे नाम कथा। अतका बड़ गांव में आयोजन ला काबर करे हे? हमर गांव के बहू बेटी मन सब सुधर जाय, सच्चा आचरण ल अपनाय। कथा काला कथे? जेमे जीवन के व्यथा मिट गे, ओकरे नाम कथा। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो। ताली बजाऊंगा। अने सबके हाथ में ताली, अउ बानी में भगवान के नाम। ओतके हमर मन बर आशीर्वाद न हो कहीं नहीं चाहिए। अब ये दहा, ये छोकरा मन तो भजबे नहीं करे गा। नी भजे, अउ नी भजे तेकर सेती भोगत हा, वहाँ श्राप दे दिस ते हा। अरे, भगवान के भजन ला नी करत हा, जा, 12 महीना रोखवात रहो। दाढ़ी में छा। तुमन ला बने चिकन चिकन बना दे हे दई हो। कतका कन लाथे तेला हमन जानथन। अउ तहू मन, जे मन नी भजे ते मन ला कहत। ओ पीका वीका फूट जाही, मैं बतात हँव। जे नी भजत हे ना, तेला चेता दे। आज ना पीका फूटही कहा। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। हाथ ऊपर करके जोरदार। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। हो राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। बोलहू त बनही, नहीं कीर्तन वाला कोटा उठा डारहू का तुमन? कइसे? मिलजुल के श्रोता वक्ता ज्ञानी भी, सब कोई मिल के पुकार लगाबो तब भगवान आही। अउ हम एके झिन चिचिया के मर जाबो, फेर भगवान ला नी पान ना। अउ उसने रहे रहतिन त फिंगेश्वरी में नी चिचियात रहतेन जी, इहाँ काय करे बर आ रहतेन? त सब ला पुकार लगाना जरूरी हे ना। हमर गुरुदेव के आदेश हे, बेटा, जिहाँ भी जात हा, पहिली भगवान के भजन करा लेबे रे। अउ भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद ते कथा ल कबे के आत्मा निर्मल हो जाथे ना। काय करे ले? भगवान के नाम भजे ले, ओकर जय जयकार करबे, तब ये मन पवित्र होथे। शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन, का डेटॉल साबुन, निरमा बाथ, लाइफबॉय, हमाम, जो, लक्स, संतूर। अने वो साबुन के मारे दुकान नहीं धरे। अउ ऊपर हमहू सेंट ले छितात रथे, बने महकही कहिके। क्या चल रहा है? फाग चल रहा है कथिया। त पोटा त बस साथ हे, भीतरी ल धो लागही ना। अब भीतरी ल धोना हे त कइसे कर डारबे? साबुन ला खा देबे? धो निरमा पाकिट नोइर देबे। अरे गजगजा हो जाही, सर जाही पोटा, लेकिन मन नी धोआय ना। अब मन ल धोना हे, तेकर बर बजरंग बली महाराज बता दिस, बेटा हो, सब झन सकलाय हो, त राम नाम के साबुन ल ले लो, अब मन ल अच्छा रगड़ के धो, तब मन छक छक ले उज्जर होही। अउ उज्जर होथे तेमे कोन आ जाथे? राम जी। ए दुनिया के मन नी पतियाइस गा, ए का जानही भइया, बंदर क्या जाने अदरक का सवाद की। तोर में राम हे, बजरंग बली ल कदी, अब बजरंग बली ल किहिस ना, त तो बजरंग बली कहे लगे, तुमन नी पतियात बेटा हो, तुमन ला देखाय लाग, चीर दी छाती में से, पर, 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 पर। बजरंग बली चिरिस हे, मैं नी चिरों। तुमन मोर दहा ला गुर्री गुर्री झात देखो। बजरंग बली छाती चीर के देखा दी, अउ छाती चीर के देखाइस तेमे का दिख गे? बने गोठियाव ना। राम सीता के दर्शन होगे ना। काबर? मन निर्मल हे, तिंचे भगवान के वास होथे ना। त अतका बार गांव भर के मन सब झन मन ए जगह सकलाय हन, त हमर मन में राम हाबे तब सकलाय हन। कइसे? तुहर मन में राम हाबे नहीं हो? हाबे? पक्का? हाँ, ले छाती ल चीर। नहीं हे, भोर हम झन रहे रबे ना, नहीं ते एको झिन ला आन धोक टंगिया धर के, हम ही नहीं रहा, दूसरा ल कोन कहा? चार दिन जीना हे त मैं थोरे रह रही जी मरे बर। आओ, काबर? विश्वास नहीं हे ना, अब विश्वास नहीं हे त जिंदगी में दुख मिलथे। अब भगवान के ऊपर विश्वास करो, ये जीवन के दुख ला नहीं टारही ना, त ते कबे। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन, फिर कथा प्रसंग में गोता लगाबो। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। हो राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। हो सीताराम। जप ले अवधपुर के सुवाना सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना सिया राम बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की, जय हो। राम देवी देवताओं की जय हो। आहा, जयकारा जोरदार नहीं होथे दई हो। वो इच्छा सार है ना, राम नाम सार है, दुनिया सार है, और जिसने लिया राम का नाम उसका बेड़ा पार है। तब बेड़ा पार लगाना है तो सब ला भगवान के नाम ले लागी ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान राम सरकार माता पिता के आज्ञा के कारण 14 साल के बनवास बर निकल गे। अउ 14 साल के बनवास बर निकले हे, माता सीता घलोक ओकर संग में निकल गे, लखन महाराज घलोक ओकर संग में निकल गे गा। 14 साल के बनवास बर निकल गे पिताजी के आज्ञा के खातिर। यानी माता कैकई हा, हाँ, दशरथ कर जिद कर दिस गा, हाई वो, हाई वो। अब माता मन के, हाँ, चरित्र है ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। कहीं जिद बर, कहूँ जिद कर दी, तीन ठिन हठ खतरनाक बता गे ना, राजहठ, बाल हठ अउ तिरिया हठ, ये तीन ठिन हठ खतरनाक है। अउ तीनों ठिन मन हा अपन जिद ला पूरा करवाच के ही मन हा मारथे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनी, राजा कहूँ चढ़ाई करबो कि कहूँ ठान ले हे, हाँ, तो वो चढ़ाई करही तब मरही, हाँ, वो बाँचही हो। ओकर जीवन ला उही में समर्पित कर दिही ना, भले मैं मर जाऊं, फेर उहाँ चढ़ाई करना ठीक है। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। लइका कहूँ जिद कर दी, मम्मी नड्डा, हाँ, त तैं नड्डा च ला लान के देबे त वो लइका मानही, ओला 100 रुपया देबे तेला दू कुटका कीर दिही वो लइका। नड्डा मतलब, नड्डा मतलब नड्डा। ओला 10 रुपया देबे, तेमे नी माने, 100 रुपया देबे, तेमे नी माने। ओला नड्डा च लान के देबे त लइका मानही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देखना दई, अंते ल देखथा। अनी कई झिन ला त कोई मतलब नी रहे गा। वो जतका बेले रामायण चलत हे, ततका बेले। त ओकर मुंह माछी चल दी, तेला थाह नी पाय, तहू का काम के कथा। हन ये दहा ला देखो तब कथा समझ में ही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तीन ठिन जिद, अउ माता मन हा कहीं चीज बर कहूँ जिद कर दी, त ओला मनाही तभे ओकर जी जुड़ही ना। हाँ, कहीं चीज ला लेवाना रथे, तेला लेवई डारथे, कहीं चीज ला मनाना रही, तेला मनाई डारही। हई वो तेला ले दे, हाँ, त लेबे तब ओकर जी जुड़ही, अउ नी लेथा, वो तुमा सन मुंह फुलो देथे। कहाँ वो छोटे बहू दे तो तुमा सन ला मुंह फुलो देथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। कहीं चीज ला लेवाना रथे, तेला लेवई डारथे। वो पानी लान के दिही ना, अनी गिलास ला पटक देथे, ते धर। आधा गिलास पानी फेंका जाय। भात ला लान के दिही, थारी ल पटक देथे। त तहू खा लेनो, तुही मन खा बोल डारो, हमन नी खात रहन। वह भात साग ला छोड़ देथे भाई। कोट कोट ले खा लेती, तहां रिसा रहती, त नहीं, वह जनम भर नी खाओं के सही भात साग ला छोड़ देथे ना। कैकई माता जिद कर दिस गा, काबर मंथरा हा ओकर मति ल भ्रष्ट कर दिस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। मंथरा के बात ला मान के अउ दूसरा के बात ला मानथे, तब परिवार हा टूट जाथे। अउ यहू कारण हे माता कैकई राम के यानी वचन ला पूरा करवाइस ना। भगवान राम सरकार माता कर ले वचन ले रहिस हे, माँ, जे दिन में मोला पिताजी राज तिलक करहूँ कही ना, ते दिन में मोला 14 साल के बनवास दे देवे। भले दुनिया के मन गारी दे देथन ना माता कैकई ला, माता कैकई ल गारी दे देथे, लेकिन माता कैकई ल गारी दे के नहीं होय। भगवान राम सरकार साफ किही, अरे मातु कैकई, मातु कैकई को दोष जो देई, दोष जो देई, सिया रामा। मातु कैकई, मातु कैकई को दोष जो देई, दोष जो देई, सिया रामा। सपने हो संत, सपने हो संत, सभा नहीं सेई, सभा नहीं सेई, सिया रामा। सपने हो संत, सपने हो संत, सभा नहीं सेई, सभा नहीं सेई, सिया रामा। जतन करो जिंदगी के भजन कर लो राम के, जतन करो जिंदगी के भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के, राम जी के भजन बिना ये जिंदगी का काम के, का काम के। ताली बजाओ ना, सबसे निवेदन है, भगवान के दरबार में लजाओ झन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, यानी सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम होना जरूरी है ना, तब कथा में आनंद आथे। सब ला भगवान ला पुकार लगाना है, हाथ ऊपर करके जोरदार। जतन करो जिंदगी के भजन कर लो राम के, जतन करो जिंदगी के भजन कर लो राम के। हो जतन जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के, राम जी के भजन बिना ये जिंदगी का काम के, का काम के। हो जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की जय हो। कई झिन मन तो जय कहे बर सोचथे गा, जय। मान ले, ओकर घर वाला के नाम होगे जय। हमला नाम लेत नी बने दाई, ओ गुड्डू के पापा के नाम हे जय, नी त कुरा ससुर के नाम होगे जय, नी त कई ठिन नत्ता, जेकर नाम ला लेत नी बने, तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हों ना, का होइस, तीन झिन मईलोगिन मन पैरा डोहारे ल गे रहय। पैरा, अब पैरा डोहारे ल गे रहिस, ते मन काकर काकर घर वाली हे? उदय, जती अउ जनक, ये तीनों झिन के घर वाले मन पैरा डोहारे ल गे रहय। उतनी निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदय घर वाली देख डारिस गा। अउ जइसे उदय घर वाली देखे, काय कहाथे, "अये, उदय, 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 उदय घर वाली।" ओकर बगल में जती घर वाली, ओ किलबिली होथे, "का जती हे भाई, का जती, का जती हे, का जती?" जती घर वाली। सबले छेव में जनक के घर वाली बोझा पैरा ल पटक दिस, अउ गुर्री बना रहिस ते साफी में मुसवा ल अइसे थपक के धर डारिस। अउ थपक के धरे हे, त जनक के घर वाली का कहाथे, "ए भागत रहिस तेला मैं धर डारेंव या थपक के, ए भागत रहिस तेला मैं धर डारेंव थपक के, त ए नानमुन थोरे हे या, ए नानमुन नहीं हे।" त आहत जनक हे बही, आहत जनक, जनक के घर वाली देख। तीनों झिन मन सकलाइस, ओ कहा, "ते कइसे तोर घर वाला के नाम ला ले देस?" ओ कहा, "ते कइसे तोर घर वाला के नाम ला ले देस?" उदय घर वाली कथे, "उतनी जात रहिस तेला हम कहेन, उदय कहिके, हम हमर घर वाला नाम धर के थोरे बलाएन।" जती घर वाली कथे, "हमू हा का न का कहिके पूछेन, का जती?" जनक के घर वाली कथे, "हम थपक के धरेन तेला बताएन, नानमुन नहीं हे, आहत जनक।" तीनों झिन ल कोई किसम के दोष नहीं लगिस, कोई किसम के डांड़ बोड़े नहीं लागिस। भोरहा में अपन घर वाला के नाम ला ले डारिस त, हम तो इहाँ भगवत कथा में बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन, अउ इहाँ भगवान के भजन कीर्तन करे घनी कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि जीवन में कोई दोष होही, ओकर निवारण हो जाही ना। तो हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा। हो, नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। हो, नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। माता कैकई ल जे दुनिया के मन दोष देथे, भगवान राम सरकार कथे, मातु कैकई को दोष जो देई, अउ सपने हो संत सभा नहीं सेई। माता कैकई जे दुनिया के मन दोष देथे, वो सपना में भी संत के संगत नहीं करे हे ना। अध्यात्म ज्ञानी मन बताथे, माता कैकई राम ला अतका प्रेम करे, बता नहीं जा सके कतका प्रेम करे। माता कौशल्या के गर्भ से जनम आइस भगवान राम सरकार। अब माता कौशल्या जनम दिस हे, लेकिन गोरस पान करवाए माता कैकई। अतका मया, 14 साल के होवत ले भगवान राम सरकार ला माता कैकई अपन संग में सुताए। 14 साल के होवत ले माता कैकई ला कन्हो दिन राम नी देखतिस ना, त राम रोय। माता कैकई नी देखे त, कैकई ह राम ला नी देखे, त माता कैकई ह रोय। अतका प्रेम करे, अउ अतका प्रेम करे कहिके जान के माता कैकई एक बार परीक्षा लेके देखी, मैं करी प्रीति परीक्षा देखी। माता कैकई एक बार परीक्षा लेके देखी। अब परीक्षा ले बर काय करिस हे? माता कैकई पलंग में, अरे एकदम बीमार पड़ गे हों कइसे सुत गे का, पलंग में पड़े हे। अब पलंग में पड़े रहिस हे, हे राम, हे राम, पुकार लगात हे। राम ला जब जानकारी मिली, राम दौड़त दौड़त चल दिस माता के कक्ष में। अब माता के कक्ष में जाके कहे लगे, माँ, का बात होगे दई, कइसे सुते हस? त तो माता कैकई कथे, बेटा, मोला ब्याधि हो घेर ले हे रे, बीमारी घेर ले हे। राम कथे, बैद बैद बला दो दई, बैद बैद बला दो। माता कैकई कथे, नइ हो सके बेटा इलाज, मोला अइसे बीमारी होगे, अइसे ब्याधि होगे हे, बैद मन कर ले ओकर इलाज नइ हे बेटा। राम कथे, त का कर्म कर डारों दई, का करों कि तोर तबियत ह ठीक हो जाए? माता कैकई किहिस, बेटा, बैद बतात रहिस, कोनो मोर बर 14 दिन ले निराहार भगवान ले प्रार्थना करही त मोर तबियत ठीक हो जाही। कोनो मोर बर यदि 14 दिन ले निराहार भगवान से आराधना करही त मोर तबियत ठीक हो जाही। ओतका ल सुनिस त भगवान राम ल कहे लग गे, माता कैकई कथे, बेटा, ते मोर बर 14 दिन ले उपास रहि जबे का? ते मोर बर 14 दिन ले उपास रहि जबे का राम? राम कहे लगे, माता, ते 14 दिन ले कथस, अरे 14 दिन की क्या गिनती है, महीना दू महीना उपास रहूं। 14 दिन ले का कथस माता, मैं तोर बर महीना दू महीना उपास रहे ल कबे न, तहू मैं रहि जाहूं। भगवान राम 14 दिन ले निराहार रहिस। निराहार होके परब्रह्म परमात्मा ल निवेदन करिस। स्वयं ब्रह्म हे ना, राम ब्रह्म चिन्मय अविनाशी, स्वयं ब्रह्म हे। परब्रह्म परमेश्वर ल निवेदन करे लगे, मोर माता के तबियत ल ठीक कर दे। 14 दिन ले निराहार रहिस, अउ 14 दिन के बाद भगवान राम माता कैकई के कक्ष में पहुंचिस ना, आवत देखिस त माता कैकई पलंग ले उठ गे, दौड़त जाके राम ल अपन हृदय लगा लिस। कहे लगे, बेटा, ते मोर अभागिन बर 14 दिन ले उपास रहेस बेटा। मान गेंव बेटा, ते मोर से अब्बड़ प्रेम करथस राम, अतका प्रेम करत हस बेटा, मैं तोर प्रेम ल देख के मैं बहुत खुश हो गे हंव लाला। तोर का इच्छा हे मांग, जे चीज चाहिए ते चीज ल मैं तोला दे दूं। कुछ मांग बेटा राम। राम कथे, माँ, मैं का मांगों? माता कैकई कथे, ते मोर प्राण ला मांगबे तहू ल दे दूं बेटा, मोर प्राण ला मांगबे तहू ल दे दूं। राम कथे, नहीं माँ, मैं तोर प्राण ला नहीं मांगों। काबर? ते हवस त मैं हवों, मैं तोर प्राण ला नहीं मांग सकूं। अउ देना चाहत हस तो माता, माया के अवतार, सुन माया के अवतार, तू है जननी हमारी, जननी हमारी, सिया रामा। माया के अवतार, माया के अवतार, तू है जननी हमारी, जननी हमारी, सिया रामा। वर मांगहूँ माँ, वर मांगहूँ माँ, सुन लो विनती हमारी, विनती हमारी, सिया रामा। वर मांगहूँ माँ, वर मांगहूँ माँ, सुन लो विनती हमारी, विनती हमारी, सिया रामा। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। हरि बोल। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वो वैसा फल पाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। माता कैकई कहे लगे, माँ, मोला वरदान देना चाहत हस माता, त एके ठिन वरदान दे, एके ठिन वरदान दे। माता कैकई कथे, का वरदान दों बेटा? जे दिन मोर पिताजी मोला राज तिलक करहूं कही ना, ओ दिन ते मोला 14 साल के बनवास मांग देबे। 14 बरस मैं रहूं बनवासी, तापस वेश विशेष उदासी। 14 साल बर बनवास मांग देबे, भरत भाई ला राजगद्दी में बइठार देबे। माता कैकई कथे, बेटा, 14 साल के बनवास चल देबे, तब मैं कइसे रहूं राम? ते चल देबे त मैं कइसे रहूं? अब मैं कइसनो नहीं रहि जाहूं। तोर पिता नहीं रह सके बेटा, तोर पिता नहीं रह सके। दशरथ के प्राण आधार अस ते। 14 साल के बनवासी कहूं तोला मांग दूं, तोर पिता जी नहीं बांचे, अपन प्राण ला त्याग। एती ल देख ना तैं, हे फूलमती, ओला कोचक तो अंते तंते देखथे। ए डहा ला देख कथों, एती ला। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। 14 साल के बनवास कहूं मैं मांग दूं, त मैं बांच जाहूं, त बांच जाहूं, तोर पिताजी नहीं बांचे। दुनिया भर के मन मोला ताना मारही बेटा, दुनिया भर के मन मोला ताना मारही, कही, ये अपन घर वाला ल खा डारिस, राम ला बनवासी बना दिस कही। राम भगवान कहे लगे, दई, मोर खातिर तोला सब ला सुने लागही, मोर खातिर तोला सब ला सुने लागही, सुन लेबे। माता कैकई कथे, ठीक हे बेटा, तोर खातिर, केवल तोर खातिर। माता के हृदय देखो, माता अपन संतान के लिए का का नहीं करे। अउ उही बेटा मन हा जे दिन बाहर देथे, वो दिन काय कथे, तुमन नहीं जानो का? उही माता पिता ल काय कहि देथे, तुमन नहीं जानो का? ओमन नहीं जानी। लइका रिहिस तेला जवान कर दी, बिहाव करा दिस। आज काय कहत हे, तुमन नहीं जानो, वो नहीं जानी। अरे जे दिन में ते गोठियाय ल नहीं जानत रहे, ते दिन में माता समझ जाय, लइका ल का लागही। अउ जब बाहर जाथे, त उही माता पिता ला लाल आंखी देखाथे। वाह रे आज के औलाद। रामचरित मानस दुनिया ल शिक्षा देथे, माता पिता के कइसे सम्मान करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता के आज्ञा के खातिर भगवान राम सरकार कहे लगे माता कैकई ला, ते जानत हस माता, मोर जनम काबर आहे? अरे विप्र धेनु सुर संत हित लीन्हो मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण भूपार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण भूपार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण भूपार। तोर कोरा म वो दाई, जंगल रुखराई वो। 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 कहिथे तोला छत्तीसगढ़ के, कहिथे तोला छत्तीसगढ़ के महारानी वो। तोर कोरा म वो दाई, जंगल रुखराई वो। तोर कोरा म वो दाई, जंगल रुखराई वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। माता कैकई कहे लगे, मोर जनम काबर आहे? विप्र धेनु सुर संत हित लीन्हा मनुज अवतार। ये दुनिया के कल्याण करे बर जनम आहे दई। अब मैं कहूँ अयोध्या में रहूं, त ये दुनिया के कल्याण नहीं हो सके। त 14 साल ले मोला बनवासी बना दे। 14 बरस मैं रहूं बनवासी, अउ तापस बेस विशेष उदासी। तो दुनिया के कल्याण करे बर भगवान राम सरकार 14 बरस के बनवास बर निकल गे हे। 14 बरस के बनवास बर निकलिस ना, हाँ, तो जतका संत महात्मा रही, सबके दर्शन करत समय बितात हे। चित्रकूट में भगवान राम आज वास करे हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। 11 साल ले चित्रकूट में वास करिस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। रघुपति चित्रकूट बसि नाना, चरित कीहे श्रुति सुधा समाना। भगवान राम सरकार चित्रकूट में आ गे हे अउ चित्रकूट में आके जतका भी संत मन हे, सबके दर्शन करत हे। अउ वाल्मीकि कर गी, वाल्मीकि जे रामायण के रचनाकार हे ना, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे रामायण के रचना कोन करिस हे? वाल्मीकि महाराज। अब वाल्मीकि ला देख के तुलसीदास जी महाराज उही वाल्मीकि रामायण के अनुवाद करे बा, अरे रामायण के रचना करत रहा अउ रामायण के रचना करे, रोज दिन लिखे, रात के होतिस तहन ओ मेटा जाय। एक दिन देखिस, दू दिन देखिस, तीन दिन देखिस, हफ्ता भर बीत गे, तुलसीदास हलाकान हो गे। जतका लिखे रहिथे ते रात भर में मेटा जाथे, का कर डारों? त तो शिव जी ला आराधना करे लग गे गा, भोले बाबा डमरू वाला महादेव मधुर। पूजा करत हो भोले बाबा। भोले बाबा, डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करत हो भोले बाबा। ताली ल बजाओ ना। अउ आजकल तो शिव जी के भक्ति अब्बड़ बढ़ गे हे तेहा। जे मंदिर में आघू पांच झिन नी जाय, उहां पचासों भीड़ ला पाबे तेहा। अउ शिव पुराण ला सुन के सब झिन मन, हाँ, शिव पुराण हो, प्रदीप मिश्रा कथो, सुकुरदुम हो जात। उही ल तो देख के सब झिन मन शिव भक्ति में लीन हो गे। यानी 2 दिन वहां शनिदेव के उपास चलत रहिस, शनिदेव वाला। टीवी सीरियल ला देख के शनिदेव के उपास रहत हे। बेटा उपास, भांचा उपास, बेटी उपास, रंग रंग के उपास हे। अउ उपास रहे रहा ना, हाँ, त वो बेटा बेटी उपास रहिस ते में जतका दमांद रहिस ते मन हलाकान हो गे जी, भगवान कसम। हाँ, ले न रे, एक ठिन लुगरा ल भेजवा दे बेटी का, काकर हाथ में, त तोर दमांद अपन ओकर घर वाला के हाथ में भेजवा के कहि दे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ओ दमांद मन पूरा हलाकान हो गे, इतना बखाने। ए सारा मन ला कोन बतात होही का? प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अरे सारा ल भेज दे, हमन नी जात रहन। ओ सारा वो भांटो में झगड़ा होत रहा ओमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। ते आ ना भांटो का। ते आ सारा ओला बलात हो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। रंग रंग के उपास रही। अभी प्रदीप मिश्रा के कथा ल सुन के सब शिव भक्ति में लीन हो गे। यानी जल चढ़ाय बर जात, एक लोटा जल, समस्या हल कर दिया। अतका दिन ले नहीं रहिस हे। वो सदा दिन हे, पर आदमी अपन विश्वास ल खो दे रहिस ना। कथा के माध्यम से आज जन जन तक के शिव जी के भक्ति ह समाहित हो गे। गांव गांव में सब शिव भक्ति में लीन हो गे ना। अउ गरीब के देवता भगवान भोलेनाथ, ओकर बर कहीं चीज के जरूरत नहीं हे। एक ठिन बेल पान ल चघा दे, भोलेनाथ खुश हो जाथे। अउ कहीं इच्छा नहीं मिलत हे, एक लोटा पानी धर के जा, अउ भल भल रितो दे, यानी भोले खल खल ले धोले, रगड़ के धोले। आने देवता ल ते नहीं छेल सका, आने देवता के तो मंदिर में जाबे तो वहां गिरिल ल लगा दे रथे गा, वो फूल ल छीतबे ते नहीं जाय। लेकिन विश्व के कन्हो भी मंदिर में चल दे, भोलेनाथ के कोई प्रकार के निषेध नहीं हे ना। भोले खल खल ले धोले, रगड़ के धोले। गरीब के देवता ना भगवान भोलेनाथ, अउ हर मनोकामना ल पूर्ण करत हे, तेकर सेती ओकर शिव जी के भक्ति बढ़ गे ना। अभी सावन भा सब पशुपतिनाथ के उपास रहिस। पशुपतिनाथ, पशु असन पति हे तेला सुधारे बर, ओकरे बर तो पशुपतिनाथ हे। अउ का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यानी जवान छोकरा मन वहां बोल बम जात हे, एक जवान छोकरा बोल बम जात हे, जवान छोकरी मन वहां सावन सोमवारी उपास, रंग रंग के नारा लगात रथे, एक से एक नारा, यानी बोल बम, बोल बम, ए हो, काय हो, भोले बाबा की जय हो। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कदे कर करिया हे, उसने में घुसिया गे भोलेनाथ। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कदे जगह करिया हे, भोलेनाथ पिए हे जहां, उही में ओकर टोटा ह पड़े भाई नीला। अउ ओकर तो शरीर एकदम गोरा हे गा, कपूर के समान गोरा ना, कर्पूर गौरम, ओकर असन गोरा पुरुष नहीं हे ना। तेमे एक से एक नारा लगात रथे, जवान छोकरा मन बोल बम जात हे, जवान छोकरी सावन सोमवारी उपास रथे, अउ सावन सोमवारी उपास रही, अब भोलेनाथ के मंदिर में जाके एक ठिन वरदान मांगथे, ए भोलेनाथ, अब जवान छोकरी बाल बच्चा थोरे मांगही रे भाई, पति देवता के वरदान मांगथे, पति देवता के, ए भोलेनाथ, देखे रबे, दरवा मंद पति झन देबे का, ते दनादन दो दो भका भक वाला नहीं होना का, त कइसे फटफटी वाला का? तुमन भले झन बताओ, मैं बतात हंव, जवान छोकरी अउ का वरदान मांगे, पति देवता के वरदान मांगथे ना। अउ दुनिया के जोड़ी जावर बनाए ठेका ले हे, त शिव जी अउ माता पार्वती ना। हाँ, जे भी 12 साल ले शिव जी के आराधना करथे, यानी मनवांछित पति प्राप्त होथे, पत्नी प्राप्त होथे। त गा जेन भी पूजा करे हे, तेन मन अपन मन इच्छा के पति प्राप्त पाए हे ना। रुक्मणी पूजा करी, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करी, अर्जुन ल पागे। त तुमन पूजा करहू, चैतू ल नी पाहू। यानी तुहर गांव के चैतू के पांव परत हों, उदाहरण देत हों ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। शिव जी कर जाबे त हर मनोकामना पूर्ण होथे ना। जवान छोकरी मन जाके भोलेनाथ के निवेदन करत हे। अउ ए डहर कच्चा चड्डा फोरक पड़त रेंगत हे, वो बोलबम वाला मन का फोकट बरे। वहू मन चल देथे, वहू मन वरदान मांगथे, हे भोलेनाथ, जेन प्रकार से ते पार्वती ल पागे, उसने हमरो मन बर मैडम खोज देबे का। मैडम, अपन भले पढ़े लिखे झन रहा, अइसे बैग अउ मोबाइल फोन वाली। अब देवइया तैयार हे त मंगइया ल का हे? तब, अरे जो इच्छा, जो इच्छा करही मन माही, करही मन माही, सिया रामा। जो इच्छा, जो इच्छा करही मन माही, करही मन माही, सिया रामा। हरि प्रसाद, प्रभु प्रसाद, कछु दुर्लभ नाही। कछु दुर्लभ नाही, सिया रामा। हरि प्रसाद प्रभु प्रसाद, कछु दुर्लभ नाही। कछु दुर्लभ नाही, सिया रामा। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले। बोलहूँ ना, अउ सबला बोले लागही ना, त कई झिन मन के ये चलत हे, त ये नी चले, अउ कई झिन मन के ये चलत हे, त ये नी चलत हे। त मुहूं चुटे रहिबे त कइसे भजन होही? कथा, सबला भगवान के भजन करना हे। आओ, तब ये जीवन के कल्याण हे ना। हाथ ऊपर करके जोरदार। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले। बोलहू तब तो, ओकरे सेती तो मैं बाजा ल बंद करवांव। काबर? कई झिन मन बाजा बाजथे तहन मिटका देथे। हो तो बाजा बाजथे, काला बाजबो कही। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। अब्बड़ कठिन हो जाथे का? सरल कर दो। चलो, सरल बना देथन। सब ला गाना हे ना, हाथ ऊपर करके जोरदार। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ए डहर के मन नी बलाव गा। सब ला पुकार लगाना हे ना, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कोनो नी छोड़े। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। भजे बर सबके सब भजत हे, नी भजत कि नी कहा? सबके सब भजत हे, लेकिन कइसे मन कइसे भजत हे? त ते भगवान के भजन करत हा, तेकर आवाज कम से कम कतका होना चाहिए? कम से कम अतका होना चाहिए कि ते भजत हा, तेला तोर कान हा सुने, अउ ते भजत हा, तेला तोरे कान नी सुनत। तहू का काम के कथे? त सबला भगवान के भजन करना हे ना। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे। ओ मोबाइल ला चपक। ओहा सेल्फी लेत हे। अने ताली बजा कथों गा। हाँ, मैं देखथों तेला कहि देथों ना, मोर से बांच के रहा। मैं बड़ा देखमरा आदमी हूँ, हमन ला का डर पड़ेगा। भजन करे ल कहाथन, कोनो ल मारे पीटे ल नी कहाथन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये टीवी अउ मोबाइल ह पूरा बिगाड़ दिस गा। वो जब ले टीवी आहे, ये डोकरी मन बिगड़ गे, भगवान कसम। वो दिन भर टीवी मोड़ल दे दे रथे। वो दहा डोकरा बबा चिचियाथे, "चल ना वो, भात वात देबे, रहा ना, अभी एक भाग बांचे हे," कहा। अब का देखाथे? साथिया साथ निभाना। त वो टीवी साथ निभाथे, डोकरा हा कथे। त डोकरी नी बिगड़ गे। अब जब ले मोबाइल फोन आहे, ए बहू बेटी मन बिगड़ जात। भात साग ला दे देथे, वो अच्छा तू पर चढ़ के मइके फोन लगात, "हेलो, क्या सब्जी है?" वो डहर ओकर घर वाला चिचियात, "दार देना।" त वो भिखमंगा हे, ओकरे घर वाली, ओकरे दार, तेमे समय ल बेसमय काम करत हे ना। अब आजकल तो ये लइका मन हा मोबाइल ला धरे ल सीख गे, नान नान लइका मन। अनी रंग रंग के देखाथे, तेकर सेती संस्कार ह धुरियात जात हे ना। अनी टीवी अउ मोबाइल के सेती तो आज, अनी धर्म पर सवाल उठे के चालू कर दे रहिते हे। आदमी मन ह भगवान ऊपर प्रश्न करे बर नी छोड़े जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनी टीवी अउ मोबाइल ला देख के देख, लेकिन यहू बात हे, हमर हिंदू धर्म मन बस पूछथन, आने धर्म मन नी पूछे। ते मुसलमान मन ला देखबे, एक झिन अइसे मुसलमान बता जे अपन कुरान ला नी पढ़े होही ते। एक झिन मुसलमान अइसे नइ हे जे अपन कुरान ला नी पढ़े, एक झिन ईसाई अइसे नइ हे जे अपन बाइबिल ला नी पढ़े। लेकिन हमर हिंदू धर्म में करोड़ों आदमी अइसे हे जे हमर धर्म ग्रंथ मन ला पढ़बे नइ करे हे, ना सुनबे नइ करे हे ना। ये सबसे बड़े रोना हे ना। अउ धर्म के बारे में नइ जानत हे, अउ धर्म में सवाल उठात हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अभी राम जन्मभूमि बर कतका साल के प्रयास लत रही, कतका दिन ले रहे रहिसे, फेर आदमी ला विश्वास नइ रहिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। आज अयोध्या में भगवान राम विराजमान हो गे ले दे करके, वहू एको कनिक में नइ होहे ना, अब्बड़ संघर्ष करे लागिस तब आज राम स्थापित होहे। अउ राम आगे त इहाँ पूरा रावण मन बइठत हे। धर्म ल ते नइ जानत हे त का मतलब के ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। यानी टीवी अउ मोबाइल पूरा बिगाड़ दिस ना, हमर संस्कृति ल नष्ट करत हे, त एकरे मन के प्रमुख हाथ होगे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। अच्छा चीज हे, तेकर संगे संग बुरा भी चीज हे ना। भगा के ले जा, उड़ा के ले जा, ओला देख के वो मन भागत हे तहन अउ का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो प्रधानमंत्री कर जतका फोन नइ आय ना, ततका टूरा टूरी मन कर फोन आथे, भगवान कसम। हमन कई जगह आज जात रथन त देखथन, वहाँ 2 बजे, 3 बजे रात ले टूरा ह मोबाइल में चिपके, त 2 बजे रात के ओकर मौसी फोन लगात होही, नइ बिगड़ जात। अउ अबका टूराच मन के बात नइ हे ना, ए टूरी मन घलोक चांटे सन कर डारे। नान नान लिटी लिटी हाबे ते, ओ मन मोबाइल धर रही, ओ मन कहत, "हेलो, क्या कर रहा है मेरा बाबू?" कथे। ओकर बाबू ओकर मोबाइल में हे ना। का के सेती बिगड़त हे? टीवी अउ मोबाइल के सेती ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। जे चीज ला देखथे आदमी उसने करथे ना। त ये सब चीज ला सुधारना हे। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। आगे आगे राम चलत है, पीछे लक्ष्मण भाई। आगे में राम भगवान पहुंचत हे, 14 बरस के बनवास बर निकल गे हे। अउ 14 बरस के बनवास में जंगल जंगल भगवान राम शंकर आघू म रहा, पाछू में लक्ष्मण, अउ बीच में माता सीता मैया ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ पहुंचे लग गे? यानी भील मन हावे तिही जंगल में पहुंचे लग गे। 14 साल के बनवास में कन्हो राज्य में नइ जाना हे, जंगले जंगल निवास करत समय बितात हे भगवान। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। वेद वचन मुनि मन अगम, ते प्रभु करुणा है न रामा। वेद वचन मुनि मन अगम, ते प्रभु करुणा है न रामा। वचन किरातन के सुनत, जिम पितु बालक भय न रामा। वचन किरातन के सुनत, जिम पितु बालक भय न रामा। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। जय गोविंदा जय गोपाला, जय नंदलाला मुरली वाला। जय गोविंदा जय गोपाला, जय नंदलाला मुरली वाला। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। यानी अवधपुरी छोड़ के भगवान राम सरकार यानी जंगल में वास करत हे ना, जंगल में। अवधपुरी से जंगल में आ गे हे ना भगवान। त रामचरित मानस में के ठिन पुरी के वर्णन हे? तीन ठिन पुरी के वर्णन ना। काय काय पुरी? अवधपुरी, जनकपुरी अउ तीसरा नंबर में आथे लंकापुरी। तीन ठिन पुरी हे ना, जनकपुरी। यानी ये तीनों ठिन पुरी के का विशेषता? जनकपुरी कहाथे त जनकपुरी का विशेषता हे? उहाँ के मन केवल दे चला जाए, दे दे, हर चीज ला दान कर दिस ना। अब माता सीता सा ला दे डारिस, त अउ का चीज ला दे डारिस? अउ दिस हे बड़कन दई डोला। तेत रहेस का वो? नहीं रेहेंव कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनकपुरी के मन केवल देच ला जाने ना। दूसरा नंबर अयोध्यापुरी, अवधपुरी, त उहाँ का खासियत हे? अवधपुरी के मन दे बर घलोक जाने अउ ले बर घलोक जाने। ओ मन देतिस घलो अउ लेतिस घलो। अउ तीसरा नंबर लंकापुरी, त लंकापुरी का विशेषता हे? ना उहाँ के मन दे बर जाने, ना उहाँ के मन ले बर जाने, त कइसे? चोराए बर जाने। रावण जतका भी चीज राखे रहिस ना, वो दूसरा के छीनई के बूता करे रहिस। पुष्पक विमान, पुष्पक विमान घलोक ओकर नी होय ना। वहाँ कुबेर कर चल दिस, कुबेर कर जा कथे, "दे तो रे तोर हेलीकॉप्टर ला।" हेलीकॉप्टर, वो समय हेलीकॉप्टर, ओही ल देख के हेलीकॉप्टर बनाए, बबा घले जाने रथे। ओमे डीजल लागे न पेट्रोल लागे, मन के गति से जाने वाला वहाँ पुष्पक विमान। हेलीकॉप्टर ला दे त कि कुबेर कहे लगे, "ये तो देवता मन के गा, एक रहा पर दू सोच बात देखी।" लेग जर भैया कि। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त रावण दूसरा के चीज ला छीने के बूता करिस ना, अला ला ला कहा, तेकर सेती पला ला ला हो गे हो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। त अवधपुरी ल छोड़ के भगवान राम सरकार 14 बरस के वनवास में निकले हे, यानी भील मन के बीच में भगवान राम सरकार, वो साफ किहिस ना, छोटे बड़े, अधम ते अधम अधम। कोनो भी जाति ल नहीं पूछे ना भगवान, जाति पाति कुल धर्म बड़ाई, धन बल परिजन गुण चतुराई। भगवान के दरबार में ये सब चीज के जरूरत नहीं है। वो साफ किही, अरे मन क्रम वचन, मन क्रम वचन, अउ छाड़ी चतुराई, छाड़ी चतुराई। सिया रामा। मन क्रम वचन, मन क्रम वचन, अउ छाड़ी चतुराई। छाड़ी चतुराई, सिया रामा। भजत ही कृपा, भजत ही कृपा, करिहही रघुराई। करहही रघुराई, सिया रामा। भजत ही कृपा, भजत ही कृपा, करहही रघुराई। करहही रघुराई, सिया रामा। आए हस ते जाए बर हे काली, आए हस ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे गा, तोर मन के नोहे। एक दिन पिंजरा होही खाली, पिंजरा तोर मन के नोहे। आए हस ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हस ते जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। राम ही केवल प्रेम पियारा, अउ जान लेहु सो जाननहारा। भगवान केवल भाव के भूखा हे ना, ओकर बर ना बड़े लागे, ना छोटे लागे, ना ऊंच लागे, ना नीच लागे, ओकर बर सब बराबर हे ना। सब पर मो बराबर दया। भगवान सबके ऊपर बरोबर दया करथे। यानी न छोटे जात ल देखे, न बड़े जात ल देखे, मनसे मन बनाए हे ना जात ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देख ना दई। हाँ, ए दहा ला देखो, प्रेम से बोल शंकर भगवान की जय। यानी मनसे मन ह ऊंच नीच के भेदभाव करथे, भगवान के दरबार में सब बराबर हे। काबा? सब पर मोर बराबर दया। भगवान सबके ऊपर बरोबर दया करे हे ना। ना लइका रही, लइका रही तेकरो बर ओतकीच मया, सियान हे तेकरो बर ओतकीच मया, यानी दुष्ट हे तेकरो बर ओतकीच मया, दयालु हे ओकरो बर ओतकीच मया। ओ महल में रथे तेकरो बर ओतकीच मया, ओ घुरवा में बइठे रही तेकरो बर ओतकीच मया ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब जतका जीव हे, केवल मनसेच मन बर मया के बात नहीं हे ना, मनसेच मन बर नहीं, जतका जीव हे सब बर ओकर ओतकीच मया ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त भगवान राम सरकार भील मन के बीच में पहुंचे, किरात मन के बीच में पहुंचे हे। अब किरात मन के बीच में पहुंचिस, भील मन के बीच में पहुंचे हे ना, त सब झन सुंदर स्वागत सत्कार करत हे। काबर? राम आए हे ना हमर द्वार में कि राम आएंगे तो अंगना सजाएंगे। हाँ, ये दे, इसने गा देथे, थमू मला बने ला। यानी, राम आएंगे तो अंगना सजाएंगे। हाँ, ये डहर के मन कइसे? हमन तो सजा डारेन भैया, बिहान दिन गोवा मारे हन का। छोकरा मन के तिहार हुई हथो के गाँव का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन काबर जगह जगह गेन त देखन गा। आओ, आयोजन करती, आओ, आयोजन करे त हमन रुकन। हमन कतका दिन ले, 19 तारीख से लेकर 25 तारीख तक के लगातार रुके वाला प्रोग्राम रहिस हमर। 19 से, यानी एक डहर गे रहेन ते लगातार चलते रहेन यहाँ डहर। एक जगह रुके रहतेन, ओकर बिहान दिन फेर जान। अब ओकर बिहान दिन देखन गा, यानी 22 तारीख के आयोजन होही। अब 22 तारीख के आयोजन होही, तेकर बिहान दिन देखे, तब बिहान दिन पूरा जतका हे रहय आयोजक मन, ते मन ह चालू कर दे रहय। कहार कहार, महार महार, ओमन महार कहार। त ओकर मन के तिहार उही ह होगे ना आजकल। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तेकर सेती तो भगवान की कृपा नहीं बरसत हे जी। जेला खाना हे तेला नहीं खात हे, अउ जेला नहीं खाना हे तेला खात हे। रंग रंग के चीज ला मुंह में ओइर देत हे, त भगवान घलोक वास करही का? नहीं रहा। देवता ह विराजमान हे, एक कहांचो महकत रथे, बस्सात रथे, ते जगह मइनसे नहीं जाय। अनी त वो बस्सात हे, तेला मुंह में ओइर देत हे, उहां त भगवान वास हे गा। पवन देव, पवन देव ह उहां हावे, तब तो ते हवा। अब पवन देव ह कही इहां बस्सात हे, मैं नहीं रहंव कहिके निकल गे, तहन समझ जा गे। कई झिन के में, यानी पवन देव जाथे, ते आबे नहीं करे, वो गए। अउ कई झिन के में आ जाथे, ते निकलबे नहीं करे, ले, नहीं निकलन, काय कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू गए। दोनों स्थिति में, त जेला खाना हे, तेला नहीं खात हे, अउ जेला नहीं खाना हे, तेला खात हे। तेकरे सेती तो रंग रंग के बीमारी आत हे। अउ, यानी कोरोना, ये कोरोना काकर सेती आय रिहिस, ओकरे सेती तो गा, जेला नहीं खाना हे, तेला खात हे, त रंग रंग के बीमारी नहीं हे। अउ जब ले कोरोना लगे रहिस हे, हमर असन कलाकार ला बड़ा मरना हो गे रिहिस, भगवान कसम। कई झिन मन ला कहांचो जात नहीं बने गा, लॉकडाउन लगे हे, त कहां जाबे ते? सबके केवल घाटा होइस हे, काकरो फायदा नहीं होय ना। अउ काकर मन के फायदा होइस हे? मंजन बेचइया मन के। त गा, वो 5 रुपया के 150 बेचे, भगवान कसम। ए डहर कतका हो रहिस, कतका? 100 रुपया। हाँ, कतका? त गा, खतरनाक, माता मन के अउ खतरनाक नशा हे नहीं, मंजन। सुत के उठथे, मंजन ला दबा देथे ते। सुत के उठही, मंजन ला दबाही, काम बुता म लगे हे, ते कहीं गोठिया दारू, कदे कले गोठी, वो मंजन ला दबा हे ते हा, चाहा बना दे रे सो। त काबर मंजन ला दबा रथस? काम उसरथे कथे ले। ओ मंजन ला दबाही त काम उसरही, बिन मंजन करे ओला काम बुता नहीं उसरही। कई झिन मन ला लिपे घनी देख डार, घर द्वार ला लिपत हे, मंजन ला दबा हे, अउ मंजन ला दबा हे त वो कहाँ थूके ल जाही? उही कर चिरिक ले थूक देथे, अउ ओला सरेर देथे। अउ उही पोतनी म देवता घर ला पोतत हे, त कदे जगह ले देवता के वास होही? ओ मंजन में लिपही तिहाँ भगवान रही। गोबर में लिपाथे, तिहाँ भगवान के वास होथे ना। सुरहीन गाय गोबर में जिहाँ लिपाथे, तिहिंचे भगवान के वास होथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त भगवान केवल भाव के भूखा हे ना। रामा ही केवल प्रेम पियारा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम भाई, रामा भजो सिया राम। जाना लेहि जो जाननिहारा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम रे भाई, रामा भजो सिया राम। ये दू दिन के जिनगानी रे भैया, राम भजन लगा लो जी मोर भाई। ये दू दिन के जिनगानी रे भैया, राम भजन लगा लो रे मोर भाई। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। वेद पुराण ह बखानत हे, भगवान के वर्णन करत हे कि भगवान केवल भाव के भूखा हे ना, यानी ओकर बर न छोटे हे न बड़े हे, सब पर बराबर दया करथे भगवान, सब पर बराबर मया करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी भील मन के बीच में भगवान राम सरकार पहुंचे हे। अब भील मन के बीच में पहुंचे हे, त तो ये मन सुंदर वेद पुराण मन गाए हे, तिसने स्वागत सत्कार करे लगे भगवान ला। राम आएंगे तो अंगना सजाएंगे। राम भजहू ता तो वो, अब मैं उसने हरों, आधा मोर पारी रही त आधा तुहर। श्रोता वक्ता ज्ञानी भी सबको मिल के पुकार लगाबो त भगवान ही। अब हम एके झिन चिचिया के मर जाबो, फेर भगवान ला नहीं पान। अरे उसने रहे रहती तब फिंगेश्वरी नहीं चिचियाते ना। सब ला पुकार लगाना हे ना। राम आएंगे तो अंगना सजाएंगे। कोन मन कहाथे? वो भील मन देखत हे ना। भगवान हमर दरबार में पहुंचत हे। अब भगवान हमर मन ऊपर कृपा बरसा के आ गे हे। अरे त ओकर स्वागत करे बा। राम आएंगे तो अंगना सजाएंगे। दीप जला के दिवाली हम मनाएंगे। हो मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मैं तुहर भक्ति ल देख के तुहर पाँव परत हों। ये दिसने गात रथे, त हमू मन ला बने लागथे। भगवान के नाम ला ले बर ज्यादा मनौनी खोजे के नहीं हो ना, बढ़िया जोरदार। अरे एक बार जोरदार ताली बजा दो अपन मन बर, खुद बर। जे भगवान के भक्ति तुहर अंतस में लहरात हे, एला देख के मोर मन ह एकदम का बताऊं कइसे हो जात हे। एको कनिक शब्द नहीं हे गा। I can't, नहीं बोल सकों, तइसे टाइप के हे। आओ, तुहर भक्ति ल देख के मोर मन गदगद हो गे वो। अउ उही भक्ति संग में 200-400 रुपया चघा देते तो बने रहते। नहीं, मोला मत तू कथो, इकर मन बर नहीं लागही वो। हाँ, कल्लई हो के बेचारा इसे हालात हे। अन एकर पीछे दू झिन अउ हे, अन ओकरो पीछे दू झिन हे, एकर अवैया हे। अइसे कथ, सबके तो घर परिवार त नहीं लागही गा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। मजाक करत हों, चघा दू तो बढ़िया बात हे। अरे प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अरे वेद बखान करथे, तब तो सब ऋषि मुनि मन निवेदन करे लगे, जेन प्रकार से वेद सुमिरन करथे, ओतका सुमिरन तो हमला नहीं आय प्रभु। वेद पुराण बखानत हे, तइसने स्तुति वंदना करे ल नहीं आय ऋषि मुनि के दरबार ले। वाल्मीकि के आश्रम ले आहे ना, वाल्मीकि के आश्रम ले पहिली दर्शन करी, अब वाल्मीकि के आश्रम ले दर्शन करके, यानी जतका भील किरात रिहिस हे, उकर सबसे भेंट करत हे भगवान। राम ही केवल प्रेम प्यारा, मैं बतायो ना, राम केवल भाव के भूखा है, कहीं चीज के भूखा नहीं ना। राम ही केवल प्रेम प्यारा, भाव के ही भूखा है भगवान। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब भाव सही रही, त माता सबरी कर ले, जूठा बोइर ल घलो खा लिस। भाव ला देखथे भगवान। भाव सही रहिस हे, त माता, यानी विदुरानी कर ले केरा के छिलका मन ला खा दिस, भाजी साग। दुर्योधन, वो 56 भोग बना रहिस, मेवा मिष्ठान पूरा, ओला छोड़ दिस, काबर ओकर कर भाव नहीं रहिस। प्रेम के भूखा है भगवान। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। प्रेम ही तो पूजा है, प्रेम ही तो सार है, प्रेम ही तो पूजा है, प्रेम ही तो सार है, प्रेम बिना जीना यहाँ बिरथा बेकार है। ए दई ह लान दिस 50 रुपया। अउ चघाहू का? ए बता दिस दई। हाँ, दई बर एक ठिन जोरदार ताली बजा दो एक बार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। जय होवे मैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया मैया, जय होवे तोर। हो, जय होवे मैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया मैया, जय होवे तोर। हो, जय होवे मैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया मैया, जय होवे तोर। जय होवे मैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया मैया, जय होवे तोर। दान के देवैया मैया, जय होवे तोर, दान के देवैया मैया, जय होवे तोर। जय होवे मैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया मैया, जय होवे तोर। जय होवे मैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया मैया, जय होवे तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ही केवल प्रेम प्यारा, जान लेहु सो जाननिहारा। तो भाव के कारण से भगवान अपन भगत मन से मिले बर चल दे हे, जंगल में पहुंच गए। सब भील मन सब निवेदन करे लगे भगवान ला, प्रभु आपके दर्शन बस पाके हमर जीवन धन्य हो गे ना। अब भगवान ला देख के ते तोर मन में वो कामना कर दे तो हम समझ जा, आज तोर भक्ति में खोट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर भगवान ला देख के ते कहीं मांगत, त आजकल हमन भक्ति करथन, त कैसे भक्ति करथन? एक ठिन नरिहा ला चघाबो, अउ नरिहा ला चघा का कहाथन, हे भगवान, परीक्षा देवाल जही, नौकरी लग जाही। एक ठिन नरिहा ला चढ़ा के, नरिहा कतका के? चल 20 रुपया ना, नरिहर कतका के? 20 रुपया। अउ तनखा कतका हे? 20,000। 20 रुपया के नरिहर बर हमन दे देथन भगवान ला। अउ का कहाथन? 20,000 वाला नौकरी लग जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के दरबार में जात हस त मांगत हस, अब मांगत हस तहन समझ जा, तोर प्रेम ह निष्प्रेम नइ हे ना। हाँ, निश्छल नइ हे, निर्मल नइ हे। यानी मन में हमन स्वारथ लेके जात हन। स्वारथ लागि करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यही रीति। स्वार्थी हे दुनिया भइया। त भगवान ला अपन बनाओ, त हमन दुनिया वाला मन ला अपन बनात रथन। अई, वो फलानिन कइसे, वो तीन तीन झिन ला बना डारिस, काला गोठियात हस। त जे मरत हे तेला अपन बनात हे ना। भगवान ला अपन बनाओ, उही अपन हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। मतलब कि इस दुनिया में कौन किसी का होता है? कौन किसका होता है? कन्हो काकरो नहीं होय। और धोखा वही देता है जिस पे भरोसा होता है। ये दुनिया बड़ा मतलबी हे भइया, मतलब हे तब ये दुनिया हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान जय। स्वारथ लागि करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यह रीति। त भगवान के ऊपर भरोसा रखो, उही अपन हे। ये दुनिया के मन कहाँ तक के साथ देथे? अरे, पत्नी भी साथ देती है तो वो मकान तक, परिवार साथ देता है तो वो शमशान तक, बेटा भी साथ देता है अग्नि ही दाह तक। कन्हो साथ देने वाला नहीं है, भगवान के नाम ही है जो हमर साथ में जाथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त भगवान ला अपन बनाओ। त आजकल बड़ा विचित्र हे, यानी दुनिया के मया में हमन मरत हन ना। हाँ, मर गे तहन चालू, मैं का करंव, अउ काय करबे ते? कहीं करे सकबे? लकड़ी वकड़ी सकेलवा, नहीं ते गड्ढा खनवा के पटवा। अउ कहीं कर सकथन का? नहीं कर सकन। त माता रामा रोथे त उसने, मैं का करंव, अउ काय करबे? जादा हे त बरा बना खा। अउ कहीं कर सकत हन का? नहीं कर सकन ना। अब बड़ा विचित्र हे माता मन के लीला। वह रोतेच रथे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। दाई माई मन ह, वह रोतेच रही अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। मैं का करके, मैं का कर डारों। ममा छोड़े ला रहिस मम्मी, फटफटी में। ए आँख म लगे नहीं। मंदिर ह सब मोसक ह। गाड़ी किराया करके आथे। इदा लान देवो, चाहा सेव बूंदी ला। ले, वो रोतेच हे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे ना, बड़ा विचित्र लीला। हाँ, बड़ा विचित्र लीला, वो तो गाना बने हे गा। काला बतावंव मैं नारी महिमा, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। सुनो सुनो जी ये नारी महिमा, नारी के लीला हे अगम अपार, काला बतावंव मैं नारी महिमा। काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अरे माता राम मन, वह रोतेच रथे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे अउ सब चीज के होश रथे, सब चीज के होश रथे। ते ह, मैं का करके, मैं का कर डार, एला नी भुला। वो कइसनो दुखिया हो जाय ना वो। हाँ, अब्बड़ कनेक्शन। त रोबे त आपका आंसू थोरे निकलथे, ओकर संगे संग दू ठिन अउ निकलथे। हम लइका रहेन ते पैती म हम जाने हन, हमर घर ममा दई चल दिस गा, ममा दई। अउ जइसे ममा दई इसमें खेलत रहेंव ते दउड़त दउड़त चल देंव गा, खाऊ मिलेगा, अइसे कहत कहत घर में गेंव। अउ जइसे घर में जाके देखेंव त ममा दई अउ बबा दई, एमन दूनों झिन भेंट लागे के रोवत रहा गा। मैं कथों, एमन ला कोन पीट दिस? अब लइकापन में का सोचबे, मारे पीटे होही तेकर सेती रोवत हे कि अइसे भियां हा अतका चाकर, एती ल देखना वो, अतका चाकर, गिदगिद्दा। मैं कथों, "अरे दाद रे आंसू," अइसे कहिके झांक के देखेंव, अउ झांक के देखेंव, तब मैं जानेंव, अब गा आंसू छ थोरे निकलत रहिस वो, ओकर संगे संग दू ठिन अउ निकलत रहा। एदे करके, अउ एदे करके। मुंह के लार हवो, अउ ए करके रहे रहा। रामे एक मात्रा रे कथे। वो दिन हम जानेन वहाँ पूरा त्रिवेणी संगम होथे कहिके, गंगा, जमुना अउ सरस्वती। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त माता मन ह रोतेच रहिथे, रोते रोवत गोठिया घलोक डारथे अउ सब चीज के होश रहिथे। अउ कतका बेर तक के रोथे, वो नहा खोर के आवत ले। अउ जइसे नहा खोर के आथे, दू चार झिन मन कही, "लेन काकी, एक कनिक भात खा लेन वो," तहन भात खाए बर बइठ जाथे। अब भात खाए बर बइठी, त वो पतरी वाला मन रेंगाथे, अइसे अपन मुड़ी ढांके रथे, अइसे घम घम। पतरी वाला मन रेंगा के जाही ना, त वो भात वाला मन ला कथे, "फरफरहा फरफरहा देबे बाबू, लटलटहा झन देबे।" अइसे संसार के मया। अब जइसे भात आथे, भात आथे तहन जतका दुख हे तेला भुला जाथे जी। वह खोथरा बनाय ल धर लेथे, खोथरा। दार झोंकाय बर वो सुकुरदुम हो जाथे। अइसे संसार के मया ना। जियत के मया हे, मरे के बाद वो मया सिरा जाथे। तुलसीदास जी लिखिस साहब, स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति। हो, स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति। सुर नर मुनि सबके यही रीति हो। सुर नर मुनि सबके यही रीति हो। स्वारथ लागी करे सब प्रीति। स्वारथ लागी करे सब प्रीति। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की, जय हो। ग्राम देवी देवताओं की जय हो। हाथ ऊपर करके बोलना हे सबला, जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। कोन हे? गुरुदेव कहाथे। गुरु के नाम लेना हे ना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाय ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी हे ना। जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। जय जय श्री राम। जय जय श्री राम। राधे राधे। श्याम से मिला दे। राधे राधे कहो तहन का बोलना हे सबला? श्याम से मिला दे, हे ना? राधे राधे। कोन हे? चाय पिला दे कहाथे। नहीं, श्याम से मिला दे ना। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। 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 ताली बजाओ गा, ये तो हार कथ। हाँ, ताली ल बजाओ, ताली ल बजाथे तेकर कतका फायदा हे। राम नाम सुंदर करताली, अउ संशय विहंग उड़ावन हारी। यानी ताली बजाबे त जीवन में जे संशय हे, वो ह भगा जथे ना जगह ले। हाँ, कहीं चीज ला खेदना रथे, चिरई चिरगुन ला खेदथे, त अइसे खेदथे ताली ल बजा के। सो, सो, कुकरी ल खेदथे त चल जा, सो, अइसे ताली बजा। थरहा वरहा डाले रथे त वो धनिया वनिया के कथ। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त संशय ला दूर कर देथे ना, राम नाम सुंदर करताली, संशय विहंग उड़ावन हारी। अउ ताली बजात हे तेकर का फायदा? वो बाबा रामदेव बतात रथे। ताली बजाबे तेला बीपी के बीमारी नइ होय कथे। हाँ। बतात रथे ना बाबा रामदेव हा, एला चपा, ये बीमारी नइ होय, एला चपा, ये बीमारी नइ होय, सब ला चपा, कहीं बीमारी नइ होय। हाथ ऊपर करके जोरदार, राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। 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 हो बोलो राधे राधे, भजो राधे राधे। बोलो राधे राधे, भजो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल। श्री राधे। बोलो राधे राधे। श्री राधे। बोलो राधे राधे। श्री राधे। बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। तो वेद वचन मुनि मन अगम, ते प्रभु करुणा आयन। भगवान तो करुणा निधान हे, करुणा सागर हे। अउ सुख के धाम घलोक ना, भगवान ला काय कथे? सुख के धाम। अब भगवान के शरण में चल दे, त जीवन के जतका दुख हे, वो दुख मिटा जथे, सुख मिले ल धर लेथे। ओकरे सेती ओकर नाम पड़े सुख के धाम। अउ करना हे न भगवान। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बचन किरातन के सुनत, जिमि पितु बालक बहन। किरात मन के बात ल, भील मन के बात ल भगवान एक प्रकार से सुने लग गे, जेन प्रकार से एक पिता लइका के बात ल सुनथे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ काबर दुनिया के मुखिया हे ना भगवान, ये दुनिया के मुखिया। अब मुखिया कइसे होना? मुखिया मुख सो चाहिए, खान पान कहु एक, पालय पोसय सकल अंग, तुलसी सहित विवेक। मुखिया हो त मुख के समान, त भगवान ह दुनिया के मुखिया हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया के पालनहार हे भगवान, पालनकर्ता हे, यानी भगवान नारायण पालनकर्ता, वो दुनिया के पालनकर्ता हे वो। ब्रह्मा जी रचनाकार, वो दुनिया में जतका जीव दिखत हे ना, तेला रचना कोन करे हे? ब्रह्मा जी। वही बनाथे अउ भेजथे। चांटी से लेकर हाथी तक, ये दुनिया में जतका जीव हावे, तेला ब्रह्मा जी बना बना के भेजे। अउ संहारकर्ता कोन हे? हर हर महादेव। वो दुनिया के संहार करता हे। जादा तपे असन करथे ना, तहन तलवार ला धर के निकलथे, धूम तना ना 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 ना। अब बड़ा विचित्र देवता हे भोलेनाथ। सब देवता मन एकदम खुश होथे त नाचथे। अब भोलेनाथ ह अच्छा जोर से गुस्साथे त नाचथे वो। अच्छा क्रोध भड़क जथे ना, तब भोलेनाथ नाचथे, धूम तना ना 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 ना। अउ दू घांव कहूं कूद दिस ना, तहन सब देवता मन खड़े हो जथे, भई के भोलेनाथ, ते फर्स्ट नंबर के नचइया अस गा। ओकर ले बढ़ के नचइया कन्हो नइ हे ते भोलेनाथ ले, ओकर ले आघू नइ नाच सके। वो दू घांव कहूं कूदी, हाँ, त सब देवता मन खड़ा हो जथे, काबर? अउ कूदबे, त ये धरती नइ बांची, फूट जही दादा। आजकल के नचइया मन ला कूदे ल कबे, ओ पाटा ह नइ फूटे। कइसे? अब भोलेनाथ कहूं दू घांव कूद देथे, सब देवता मन खड़ा हो जथे, काबर धरती नइ बांचे ना। वो तो क्रोध में भड़क के नाचथे देवता हे, भगवान भोलेनाथ। सबले विचित्र देवता ना। सब देवता मन खुश होथे त नाचथे, ये ह गुस्साथे त नाचथे। गुस्सा म कन्हो नाची? एके झिन नाचथे भोलेनाथ ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त दुनिया के पालनकर्ता कोन हे? भगवान विष्णु, यानी नारायण। अभी भगवान राम सरकार अवतार लेके आए हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। त दुनिया के पालनकर्ता हे, त पालनकर्ता ला कइसे होना चाहिए, मुखिया ला कइसे होना चाहिए? मुखिया मुख सो चाहिए, खान पान कहु एक। पालय पोसे सकल अंग, तुलसी सहित विवेक। सबला यानी ध्यान में रखते हुए, सबके हित ला देखते हुए भगवान राम सरकार, अरे, बइठ जा ना वो। हे मामा दई, हाँ, बइठ जा। कहाँ घर जाहूँ कहाथस वो? अउ घर जाबे त टुंग ले उठ अउ जा, तीन झिन ल अउ मत कोचा। उसने मोला झंझट लागथे। अपन ह जात हे, जात हे, तीन झिन ल अउ चल ना। वो तीन झिन ल कोचक के दे, अपन नी सुने त नी सुने, दूसरा ल नी सुनन दे। आओ। अउ कई जगह कई किसम के श्रोता ते हा, हाँ? बने बने श्रोता मिल जात हे त बढ़िया लागथे। कई जगह के सुनइया मन ला देखबे त कहन कहन भाथे। अउ कई जगह के सुनइया मन ला देखबे त केहे ल नी भाथे। सुनइया मन में मन हा आनंद हे त केहे ल भाथे, अउ मन हा चंचल हे, एती तेती जाए वाला, त उसने में केहे ल नी भाए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठिन गांव में अइसे श्रोता मन बइठे रहा, हाँ जी, हजारों के संख्या में पब्लिक बइठे रही। जतका बेर एक झिन प्रवक्ता हा बइठिस ग कथा करे बर, सैमो सैमो करत रहा पब्लिक मा। हाँ, टेंट नी धरिस ततका पन पब्लिक। कथा ल चालू करिस, आँखी ल मूंद के कथा कहत हे, अउ कथा कहत कहत जात रहिस, आधा बीच में आँखी ल उघार के देखिस। अउ जइसे आँखी ल उघार के देखिस, जतका झिन सुनइया रहिस ते मन सब के सब चल दे रहा। माइक सेटिंग वाला रहे रहा, एक तो वीडियोग्राफर त्रिलोक स्टूडियो वाला रहिस। एक झिन बबा दई हा बइठे रहा, एके झिन बबा दई। अउ वो बबा दई ल देखिस त तो प्रवक्ता कहे लगे, "दई, मैं तोर भक्ति के पाँव परत हों। ए गांव भर के मन कन्हो कथा सुने बर नी आई, फेर ते हा पूरा कथा सुने बर बइठे हस दई।" ओ बबा दई कथे, "मैं तोर कथा सुने बर नी बइठे हों गा, मैं तोर कथा सुने बर नी बइठे हों।" त कइसे बइठे हस दई कि? ते बइठे हस ते चद्दर हमर हे। ते कतका बेर उठते, त वो चद्दर ला धर के हम सुते ल जाथन का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अइसे घलोक श्रोता रथे ना, कई जगह के बात हे, हमर संग में नहीं घटे हे उसने, दूसरा प्रवक्ता हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। समय हो गया। हाँ। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। तो हमर बीच में और मंडली भी के आगमन हो चुके हे, तो समय अनुकूल ध्यान में रखते हुए 5 मिनट शेष, आओ सब ताली मिल के, ताली बजा करके भगवान के भजन में सम्मिलित हो। अपन आप ला सौंप दो भगवान के ऊपर। तेरे भरोसे मेरे गाड़ी, तू जाने तेरा काम जाने, वो भाव से पुकार लगाओ। हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। जय श्री राम। हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर। हम जिद पर आ जाएंगे तो कर देंगे हम सबको ढेर। कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर। जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वहीं बनाएंगे। मंदिर वहीं बनाएंगे, मंदिर वहीं बनाएंगे। राम नाम का भगवा सारा भारत में लहराएंगे। भारत में लहराएंगे। राम नाम का पी के प्याला। जय श्री राम। राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा। जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा। का बोल रहे हैं? मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा। इधर बैटरी लो हो गे का? ओकरे सेती केहेंव आघू डहर आ जाव। हाँ, सब लोग पुकार लगा है ना, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। जय श्री राम। जय हो। धन्य है वो वानर सेना, जिसने सेतु को बना दिया। जिसने सेतु को बना दिया, जिसने सेतु को बना दिया। राम नाम पत्थर पे लिखकर पानी में था तैरा दिया। पानी में था तैरा दिया, पानी में था तैरा दिया। जागो हिंदू अब तो जागो, वक्त नहीं है सोने का। वक्त नहीं है सोने का, वक्त नहीं है सोने का। राम राज लाने का अवसर ऐसे ही नहीं खोने का। ऐसे ही नहीं खोने का, ऐसे ही नहीं खोने रामदूत हनुमान का नारा, श्री राम। रामदूत हनुमान का नारा, सारे जग में गूंजेगा। एक साथ, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोले। ये भगवा रंग, रंग रंग, ये भगवा रंग, रंग रंग, ये भगवा रंग, रंग रंग। जिसे देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग। मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, रंग रंग, ये भगवा रंग, रंग रंग, ये भगवा रंग, रंग रंग। जिसे देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग। मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। वारी यहीं पे विराम होथे। कोनो भी प्रकार के कोई भी त्रुटि होय होही, ओला अपन बेटा समझ के, अपन भाई समझ के, अपन मित्र समझ के वो गलती ल क्षमा करे के प्रयास करहू। उही भाव के साथ में जय श्री राम। अउ छट्ठी वट्ठी होही त बलाहू कहा, छट्ठी वट्ठी त, हाँ, बलाहू ना, हाँ, नहीं बलाहू त मैं गारी दूँ। हाँ, ये दे, छट्ठी के नेवता आ गे। हेलो। हाँ, एक भैया जी की तरफ से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे। तोर डहा ले 250 रुपये कहि दो। ये दे ममा दाई आत, 200 रुपये चघाही। हाँ, वो धर के लानहूँ का। हाँ, तो आओ, आप सबके स्नेह आशीर्वाद सदैव बने रहे, वही भाव के साथ में जय श्री राम। Hello, hello. Hello, hello, check, hello. कहना चाहूंगा कि हंसो इस कदर कि मौत भी शर्मा जाए, कि हंसो इस कदर कि मौत भी शर्मा जाए, और बजाओ ताली इस कदर कि मंच भी गरमा जाए, बजाओ ताली इस कदर कि मंच भी गरमा जाए। प्रभु राम जी का हमें चाहिए आशीर्वाद, प्रभु राम जी का चाहिए हमें बारंबार आशीर्वाद। एक है भांचा और छत्तीसगढ़ में दोनों राज कर रहे हैं, जिसका नाम है, एक है भांचा और दूसरा है कामता प्रसाद। दोनों के लिए एक बार जोरदार तालियों से स्वागत करेंगे। हमें ना धन दौलत, ना मोटर कार चाहिए, ना हमें कोई सोलह सिंगार चाहिए, राम नाम ही हमें सार चाहिए। और छत्तीसगढ़ के हर कोने कोने पर आप जैसे व्याख्याकार चाहिए, छत्तीसगढ़ के कोने कोने पर आप जैसा व्याख्याकार चाहिए। बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। वास्तविकता में पठारीडीह की पावन सोंधी माटी पर आप चार चांद लगा दिए, उसके लिए हम कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद है। वाकई में हमार आदरणीय व्याख्याकार महोदय जी बहुत ही सुंदर संस्कार के बात करे। आज मोबाइल ला देख के हर लइका मन बिगड़त हे। वाकई में आजकल के लइका मन में पढ़ाई लिखाई में ठिकाना नहीं है। कथे ना, खुशनसीब होथे वो दाई ददा जेला सरवन जैसे बेटा मिलथे। खुशनसीब होथे वो दाई ददा जेला सरवन जैसे बेटा मिलथे। सरवन कुमार अतना सेवा करिस अपन माता पिता के कि एक तुमड़ी पानी के खातिर प्राण ल घलो गवा देस। लेकिन आजकल के लइका मन दाई ददा के सेवा नहीं करे, काबर कि आजकल के लइका मन का कथे, सुबह सुबह चाय मिले अउ मिले प्लेट, सुबह सुबह चाय मिले अउ मिले प्लेट, तीन देव रक्षा करे पान बीड़ी सिगरेट। ये जमाना आगे हे। पहिली के लइका मन पेन कापी बर पइसा मांगे, अब के लइका मन ह अलग चीज बर पइसा मांगथे। अपन दाई ददा मन ल कथे, एक घाव मार ले, दू घाव मार ले, मार ले चार मुटका, अउ 5 रुपया दे दे दाई मोला खाए बर गुटका। अइसन जमाना आगे हे। गर्मी के दिन आथे, कोनो बन गे शायर त कोनो बन गे कायर। पढ़ई लिखई में ठिकाना नइ हे, लइका मन स्कूल के आघू म खेलत फ्री फायर। हैं? गर्मी के दिन आथे त आइसक्रीम अउ गुल्फी खाथे, गर्मी के दिन आथे त आइसक्रीम अउ गुल्फी खाथे। स्कूल के आघू में माँ कसम जम्मो टूरी टूरा मन ह सेल्फी पाथे। ये जमाना आगे हे। एक गाना सुने ला हमला मिलिस, भगवान कसम, बहुत ही जबरदस्त, के भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। 5 साल के बाद देखबे माँ कसम, स्कूल के आघू में लइका मन फ्री फायर खोलेगा। ये जमाना आगे हे। आजकल के लइका मन के ना पढ़ई लिखई में ठिकाना नहीं हे। अब वो कपिल शर्मा ह मोबाइल में देखात हे, पैसा कमाओ लूडो में जीतो, पैसा कमाओ लूडो खेलो पैसा जीतो। माँ कसम लइका मन अगर कोनो लूडो खेलत हे त नंगत के पीटो। वाकई में आजकल फिल्मी दुनिया मोबाइल के सीखत हे, कथे ना, आज के जम्मो टूरा संगवारी मन फिल्म के सीखत हे। चेहरा कतरी में हाल नहीं हे, मार सलमान खान कस दिखत हे। हैं? आज के जम्मो टूरा संगवारी मन फिल्म के सीखत हे, चेहरा कतरी में हाल नहीं हे, मार सलमान खान कस दिखत हे। नांगर बइला ला छोड़ के हाथ म मोबाइल हलावत हे, खाए बर खपरा नहीं हे, हीरो होंडा दबावत हे। हैं? खाए बर खपरा नहीं हे, हीरो होंडा दबावत हे, सुनत हे डिस्को गाना अउ कनिहा ला मटकावत हे, जेब म फूटी कौड़ी नहीं हे, वह सैलून में जाके फेयर एंड लवली लगावत हे। हैं? सैलून में जाके फेयर एंड लवली लगावत हे, पर घर के लड़की ला मया के जाल में फंसावत हे, तोर संग शादी करहूं कहिके घर में लानत हे। दाई ददा कथे पर घर के लड़की ला काबर लास, त उल्टा दाई ददा ला धमकावत हे, अउ घर ले बहिरी निकल जा कहिके उही दाई ददा ला चिल्लावत हे। उही कर कथे दाई ददा, सही बात हे बेटा, कि गधे पर बैठो तो वो भी उछाल देता है, कि गधे पर बैठो तो वो भी उछाल देता है, और बुरा हो वक्त तो कोई भी टाल देता है। एक जवान लड़की के चक्कर में एक जवान लड़का अपने बूढ़े माँ बाप को भी घर से निकाल देता है, अपने बूढ़े माँ बाप को भी घर से निकाल देता है। दुनिया में सबका दिल दुखा लेना, लेकिन माँ बाप का दिल कभी मत दुखाना। जिसने माँ बाप का दिल दुखाया, ना यहाँ का ना वहाँ का। कहना चाहूंगा कि माँ की एक दुआ जिंदगी बना देगी, वो खुद रोएगी मगर तुमको हंसा देगी। कभी भूल के माँ बाप को मत रुलाना, वरना आंसू की एक छोटी सी बूंद पूरी धरती को हिला देगी, पूरी धरती को हिला देगी। वाकई में जियत में दाई ददा के कोई पूजा नहीं करिस। हमर महोदय जी व्याख्याकार कथे, जियत में कोई दाई ददा के पूजा नहीं करे, सेवा नहीं करे, ना कोनो आरती नहीं करे। मरे के बाद दाई ददा के आरती करही, टीका लगाही, दीपक जलाही, हर चीज करही, लेकिन मरे के बाद कभू जिंदगी में, जियत में दाई ददा सन कभू संग में फोटो नहीं खिंचाए, ना सेल्फी नहीं ले, लेकिन मरे के बाद दाई ददा के फोटो ल अइसे टांगही, वइसे पूजा करही। लेकिन कहना चाहूंगा कि माता पिता के मरने के बाद हर घर में उनके तस्वीर रखते हैं, कि माता पिता के मरने के बाद हर घर में उनके तस्वीर रखते हैं, पर ये विष्णु अग्रवाल अपने माता पिता के चरणों में अपने तकदीर रखते हैं, अपने माता पिता के चरणों में तकदीर रखते हैं। बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे व्याख्याकार महोदय जी, जो आपने श्रोतागण को प्रभावित किया, उसके लिए हम कोटि कोटि धन्यवाद। आइए, कथे धन्य धन्य हे तुंहर मन, धन्य धन्य हो, मिलते रहे तुमन ला इसने ढंग के धन। अउ बहुत ही जबरदस्त सम्मान राशि दे हे हमर श्रोतागण। एक बार जोरदार ताली से स्वागत करहू। आइए, हिवेश की ओर से 10 रुपए एवं स्वर्गीय द्वारका निषाद की ओर से 30 रुपए, लीला निषाद की ओर से 20 रुपए, पुनाराम निषाद, अहल्या निषाद की ओर से 201 रुपए की सम्मान राशि प्रदान किए हैं। आइए, और साथ ही साथ राकेश रात्रे की ओर से 10 रुपए एवं रुद्र की ओर से 10 रुपए एवं गेविन साहू अछोली की ओर से 20 रुपए, भावना चक्रधारी की ओर से 20 रुपए, रश्मि कुमकार एवं खरतुली की ओर से 20 रुपए एवं मानव सागर चक्रधारी की ओर से 10 रुपए। Hello, hello. आइए, कुलेश्वर यादव की ओर से 20 रुपए, हम कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। आइए, खेलन राम निषाद, ग्राम चरोदा की ओर से 51 रुपये एवं मीना निषाद उकरा की ओर से 50 रुपये एवं स्वर्गीय मेघनाथ निषाद की ओर से 100 रुपये एवं डेहरी निषाद की ओर से 100 रुपये। आइए, एवं सुखराम धनेश्वर निषाद की ओर से 21 रुपये, मयंक निषाद ग्राम पथरी की ओर से 10 रुपये, पुसिया निषाद की ओर से 20 रुपये एवं स्वर्गीय गंगाराम की ओर से 10 रुपये, सुहागा रमेश राजा हेमलता की ओर से 30 रुपये, इतवारी संगीता भारती खिलेश्वरी की ओर से 20 रुपये, श्रीमान समीक्षा की ओर से 10 रुपये। आइए, गीतेश शुभम की ओर से 20 रुपये एवं स्वर्गीय खुरबाहरिन की ओर से 20 रुपये एवं कान्हा साहू की ओर से 10 रुपये एवं तन्मय लाकेश्वर की ओर से 20 रुपये, धानी एवं चाहत एवं खोमराज की ओर से 20 रुपये एवं परसराम देवंती निषाद की ओर से 20 रुपये, स्वर्गीय राम रतन निषाद की ओर से 10 रुपये एवं श्रीमती शांताबाई निषाद की ओर से 201 रुपये। इनके लिए भी एक बार जोरदार तालियों से स्वागत करेंगे। आइए, सभी दानदाताओं को कोटि कोटि धन्यवाद है। एवं रूपिका या रूपिका है 10 रुपये एवं लीला की ओर से 21 रुपये, डिगेश्वर रुद्र की ओर से 21 रुपये एवं जुगा यादव गुप्तदान 10 रुपये, नीलम उमा शंकर की ओर से 21 रुपये, स्वर्गीय विशाखिन गुप्तदान 51 रुपये, डिगेश्वर एवं हुलास जानकी राघव प्रवीण अनन्या रिया की ओर से 101 रुपये, विशाखिन निषाद, गोपी निषाद, अनुज निषाद एवं वंदना निषाद एवं ईशा निषाद, इच्छा निषाद की ओर से 101 रुपये, सुहादा की ओर से 10 रुपये एवं गंगाराम निषाद की ओर से 10 रुपये, गुप्तदान 21 रुपये, कौशल अमन की ओर से 20 रुपये एवं मुकुंद दीपक की ओर से 20 रुपये, अखिलेश पुष्पेंद्र सोनिया चक्रधारी की ओर से 20 रुपये, परदेसी एवं स्वर्गीय जनन लाल, स्वर्गीय जुगा पार्वती की ओर से एवं विद्वांसु एवं विकास रामबाई विजय गजेंद्र ग्राम दुरुग की ओर से, यादव परिवार की ओर से 120 रुपये की सम्मान राशि प्रदान की है। कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। हर्षिका की ओर से 20 रुपये, गौरव निषाद की ओर से 21 रुपये, यशवंत निषाद, लक्ष्मी निषाद की ओर से एवं कोमल निषाद, नैनी निषाद की ओर से 101 रुपये, सूरज निषाद की ओर से 10 रुपये, राजा निषाद की ओर से 10 रुपये, लक्की निषाद की ओर से, ग्राम लाटा की ओर से 10 रुपये, हिमांशु निषाद की ओर से 20 रुपये एवं महेश सुखी एवं सालिक हिरेन राजकुमारी की ओर से एवं खेमराज प्यारी 20 रुपये एवं अमित की ओर से 10 रुपये, इंद्राबाई की ओर से 11 रुपये, गजेन दुलेश की ओर से 30 रुपये। आइए, हम कोटि कोटि धन्यवाद गुप्तदान। आइए, मनीष महस्या की ओर से 10 रुपये, दुखवा डोमार डिगेश की ओर से 20 रुपये, हेमलता गजेन की ओर से 20 रुपये, मुनेश तरुण निषाद की ओर से 50 रुपये। का बात हे, थकासी लग गे, कांपत हे मोर दांत। माँ कसम, इतना कन सम्मान राशि दे हो, वाह वाह, क्या बात। एक बार जोरदार ताली से स्वागत करहू। गंगा निषाद ग्राम कंडरका की ओर से 20 रुपये, डिम्पल चित्रेखा एवं डिकेश लखन की ओर से 10 रुपये, आदिति प्रिया एवं देव सिंह गुंजन सिद्ध्याय की ओर से 51 रुपये, काजल की ओर से 20 रुपये, डुगेश की ओर से 20 रुपये, रामधीन साहू की ओर से 11 रुपये, गुणित एस वैभव की ओर से 21 रुपये, राजा पटेल एवं यूपी प्रयागराज की ओर से 201 रुपये। इनके लिए भी जोरदार तालियों से स्वागत करेंगे। राम कुमार निषाद की ओर से 20 रुपये, मोतीलाल प्रतिमा दुष्यंत प्रदीप केसरी ग्राम लाटा की ओर से 51 रुपये, स्वर्गीय लक्ष्मी नारायण लता एवं गणेश राम डोमा की ओर से 51 रुपये, नरेश दिनेश दिनेश्वरी है रितु एवं रक्षी धनेश घासू महेंद्र वेदिका कुमकुम की ओर से 51 रुपये एवं स्वर्गीय नंदलाल नर्मदा की ओर से 21 रुपये, पथरिया एवं हितेश एवं धर्मेन भाग्यश्री एवं तिलेंद्र की ओर से 51 रुपये। आइए, सभी दानदाताओं को कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद। एवं गुंजा राधिका निषाद की ओर से 11 रुपये, पंकज भावना अन्नू एवं जितेश्वर की ओर से 20 रुपये, लक्षु एवं अंजनी ग्राम जरवाय की ओर से 21 रुपये एवं मनसाराम की ओर से 20 रुपये, काव्या निषाद की ओर से 20 रुपये, कुमारी चंपा निषाद, कुमारी मीना की ओर से 20 रुपये, दीपक जोगी एवं देसिका जोगी की ओर से 11 रुपये एवं योगीराम चक्रधारी की ओर से 20 रुपये एवं दिलेंद्र साहू की ओर से 20 रुपये, गणपत चक्रधारी करेला भवानी की ओर से 20 रुपये एवं मेघा तनयांश एवं निषाद की ओर से सड्डू एवं चेतन निषाद की ओर से 10 रुपये एवं लोकनाथ खमनी दिनेश खुशबू एवं पीसू एवं लाभ्या की ओर से 50 रुपये एवं सिधुन है या सिधु है एवं संतराम यादव की ओर से 10 रुपये, यशवन दुर्गेश हरि राम 51 रुपए। आइए, सभी दानदाताओं को कोटि कोटि धन्यवाद। परमेश्वर निषाद की ओर से 21 रुपए, छेरछेरा वाली बालिका की ओर से 11 रुपए एवं नंदू निषाद एवं रविंद्र यादव ग्राम कंडरका की ओर से 60 रुपए, जानू निषाद, मयंक निषाद की ओर से 10 रुपए एवं प्रियंका पीयूष एवं नागेश्वर की ओर से 20 रुपए, शांताबाई की ओर से 10 रुपए, रोशनी तुलसी की ओर से 10 रुपए, योगेश्वर युसांग पूजा ग्राम परसदा की ओर से 51 रुपए, जयराम राजेश एवं ओम बाई पूजा सुमनी निषाद की ओर से 50 रुपए एवं स्वर्गीय मेघनाथ डेहरिन बाई निषाद की ओर से 20 रुपए, निर्मला निषाद की ओर से 20 रुपए, यंश आशिका निषाद रायपुर की ओर से 50 रुपए, रानी देवी निषाद की ओर से 20 रुपए, यानी अंश निषाद ग्राम नवागांव की ओर से 20 रुपए एवं चित्रेश्वर निषाद की ओर से 20 रुपए। सभी दानदाताओं को कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। आइए, श्रोतागण से सम्मान राशि प्रदान हुई। रुचिका धीवर की ओर से 25 रुपए, गिरधर साहू बिरला की ओर से 20 रुपए एवं परमेश्वर जोगी की ओर से 151 रुपए, देवा कुंती हीरा की ओर से 30 रुपए, स्वर्गीय दुखम निषाद की ओर से 10 रुपए, लीला निषाद की ओर से 10 रुपए, कुंती निषाद की ओर से 10 रुपए, नित्य निषाद की ओर से 11 रुपए, गीतांश निषाद की ओर से 10 रुपए, ओजिस्व निषाद की ओर से 10 रुपए एवं कान्हा निषाद की ओर से 20 रुपए, लक्ष्मी निषाद की ओर से 11 रुपए, गीता निषाद की ओर से 11 रुपए, संध्या निषाद की ओर से 51 रुपए, संजना तामेश निषाद की ओर से 20 रुपए, सागर लिवाय एवं की ओर से 10 रुपए, वैभव चक्रधारी की ओर से 20 रुपए, वेद कुमार रोहित एवं लोकिता चक्रधारी की ओर से 20 रुपए। सभी दानदाताओं को कोटि कोटि धन्यवाद। मोना राम बते एवं मिलेश्वर यादव की ओर से 21 रुपए, पार्थ यादव की ओर से 10 रुपए, दिव्याती निषाद की ओर से 10 रुपए, राकेश चेतन ओम प्रकाश इवांश की ओर से, तुषाल निषाद की ओर से 51 रुपए एवं तुलसा बनस निषाद की ओर से 20 रुपए एवं स्वर्गीय धनेश्वर सिन्हा की ओर से 21 रुपए, अखिल निखिल अनुराग की ओर से 10 रुपए, गुप्त दान 10 रुपए एवं दीना तुलेश केवल निषाद की ओर से 101 रुपए, चंद्र कुमार निषाद की ओर से 10 रुपए, स्वर्गीय खिलावन निषाद की ओर से 101 रुपए, मोना निषाद की ओर से 10 रुपए, पूजा निषाद की ओर से 10 रुपए, गौरव निषाद की ओर से 10 रुपए, सूरज निषाद की ओर से 20 रुपए, मयंक निषाद की ओर से 21 रुपए, जंतु निषाद पूर्व सरपंच की ओर से 101 रुपए, भावना गुंजन एवं रविंद्र करंजा भिलाई की ओर से 50 रुपए, कुमारी भावना निषाद मानिसा की ओर से 10 रुपए एवं अश्वनी दुलेश्वरी चंचल निषाद की ओर से 21 रुपए, प्रीति भानु प्रताप की ओर से 10 रुपए। आइए, हेलो, हेलो चेक। आइए, यह सम्मान की राशि को सादर सम्मानित करेंगे आदरणीय महोदय श्री शिव चरण निषाद जी, श्री अनुज निषाद नयापारा, श्री नागेश्वर निषाद जी। महोदय जी, आप मन 400 सोचे रहे, ज्यादा हो गए। ताली बजाए के सब बर इरादा हो गए। एक बार बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। वाकई में आप मन चार चांद लगा हो हमर पठारी डीह के पावन सोंधी माटी। और पुनः प्रवेश दरबार पर तैयार रहेंगे करुणा सागर मानस एवं जगराता परिवार कन्नेवाड़ा तैयार रहेंगे साज सज्जे के साथ, अति शीघ्र मंच पर विराजमान होंगे। आइए, बहुत बहुत धन्यवाद करुणा सागर मानस एवं जगराता परिवार कन्नेवाड़ा। जी हाँ, ग्राम कन्नेवाड़ा, पोस्ट करीभदर, जिला बालोद, छत्तीसगढ़। आइए, हमारे आदरणीय महोदय जी से हम निवेदन चाहेंगे। ए दे, हमर मन के करम फूट गे, काकर घर के लइका ह इही कर सूत गे। जाग बाबू जाग। आइए, आपका अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं इस पावन मंच पर, इस धर्म मंच पर। आइए, बहुत ही सुंदर हमारे बीच चार चांद लगाकर जा रहे हैं, उसके लिए हम कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। शकुनी जैसा नहीं चाहिए हमें पासा, शकुनी की तरह नहीं चाहिए हमें कोई पासा। हर मूरत को सुंदर बना दे कुम्हार, ऐसे चाहिए हमें सांचा। और हर मामा को मिले आप जैसे भांचा। इनके लिए एक बार जोरदार तालियों से स्वागत करेंगे। आइए, हम दुआ करते हैं, कामना करते हैं व्याख्याकार महोदय जी, आपका मंडली छत्तीसगढ़ के ही कोने पर नहीं, हिंदुस्तान के हर कोने कोने पर चार चांद लगाए और आपका नाम विश्व में उजागर हो। जिस तरह प्रभु नाम रामचरितमानस आज देश विदेश इस ग्रंथ को ग्रहण करते हैं, उसी तरह आपकी हर एक शब्दों को, हर एक अंदाज को, हर संगीत को देश विदेश भी बड़े आनंद, बड़े चाव के साथ सुने। बस यही ऊपर वाले से दुआ करते हैं, कामना करते हैं। और जो प्रभु राम जी के शरण में रहते हैं, उनको बिल्कुल मंजिल मिलते हैं। आइए, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे संतों। आगत वर्ष यह मंच इसी तरह अगर सजता है, संवरता है, तो पुनः हम आप तक आमंत्रण पत्र भेजेंगे। आगत वर्ष के आमंत्रण के साथ, इस वर्ष के शुभकामनाओं के साथ बस यही कहना चाहेंगे कि बड़े दिनों के बाद आपसे घड़ी मिलन की आई है, कि बड़े दिनों के बाद आपसे घड़ी मिलन की आई है, करे बिताना चाह कर पर समय की तंगाई है। आगत वर्ष के आमंत्रण के साथ लीजिए संतों, सादर सादर मंच विदाई है, सादर सादर मंच विदाई है। आइए, बहुत ही सुंदर मनमोहक प्रस्तुति दिए, उसके लिए कोटि कोटि बधाई है। आइए, पुनः प्रवेश दरबार पर सादर आमंत्रित, जी हाँ, करुणा सागर मानस एवं जगराता परिवार कन्नेवाड़ा। आइए, पोस्ट करीभदर, जिला बालोद, छत्तीसगढ़। पठारी डीह के पावन सोंधी माटी, सुग्घर हे पीपर के छांव। पठारी डीह के पावन सोंधी माटी मा सुग्घर हाबे पीपर के छांव। धन्य हे ये पठारी डीह के गांव, हंसते रहो, मुस्कुराते रहो। संतो, झन गड़े कांटा तुंहर पांव, झन गड़े कांटा तुंहर पांव। आओ अउ जाओ, प्रभु राम के महिमा ला गाओ। लेके जात हे बिदाई, हमर संत मन के सम्मान में ताली तो बजाओ, हमर संत मन के सम्मान में ताली तो बजाओ। आइए संतो, आप सभी का अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं करुणा सागर मानस एवं जगराता परिवार कन्नेवाड़ा, पोस्ट करीभदर, जिला बालोद, छत्तीसगढ़।